भूषण स्टूडियो अर्जुनी ला लाइक करहू, शेयर करहू अउ अपन आशीर्वाद, मया दुलार जरूर। अरे! ओए! ये का हरे रे? रेलगाड़ी के मुड़ी। बिना पटरी के भागथे का? रोगहा खेत खार म नी। ए, हटाओ डहन। ए ले दादा। हाँ, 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 हाँ। अजी सरस्वती ने स्वर दिए। हाय, हाय, हाय। ते सोच बार मत नहीं रहत रे। जी, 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 जी। ते चुपचाप खड़े रह, बता देते। जी, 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 जी। अजी सरस्वती ने स्वर दिए कि गुरु ने दिए ज्ञान। वाह भैया, वाह भैया, काय कहथे दाई हो, गुरु ने दिए पिसान। वाह रे पिसान वाला, मैं का कहता था, पिसान। चीला रोटी लहुटल नी पाइस त वही लटक के का। अरे मैं काय कहता हूँ, लखिया लगा कि सुन मोर भैया। जी भैया। अरे माता पिता ने जन्म दिए। वाह, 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 वाह। रूप दिए। अरे लाली दे लाली रसे। अरे लाली दे लाली रसे, अउ धर लाला लगो। अच्छा। ले, मैं सुंदर भगवान के भजन करत हँव मोर दाई ददा। अरे सिंह कुछ रे बेईमान। अरे जगह जगह पानी पिए ये ना। जगह जगह पानी पिए ये। पोगरी के झन पियत हस। अरे मैं काय कहत हँव, लखिया लगा के सुन मोर भैया। जी भैया। अरे बज्र देह दानव दलन। जय जय। हे भैया रुपेश, ये रुपेश, रुपेश, ले, देखत हव मोर दाई ददा हो, अभी तुम्हर संग में बड़े हंसी मजाक इतरावत अइसे। आए के बाद वइसे नाक ला खटराथे, जानो मानो 6 महीने कुसिंदा जइसे। लेकिन भैया, ये तो सुते ला भुला हे, एला जगाना जरूरी हे। ये रुपेश, ये रुपेश। अरे भाई, वो एकेच कनी उसिंदा के मारे सुतन पायो। कते डहर ले बन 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 करा भुसड़ी आथे। रटाक ले चापिस दादा। कलबला गे रा बेटा, तोला अमरा भर पारो। इतना मार मारो, भले तोर परान छूटे त मत छूटे। कहाँ गे रे भुसड़ी? वाह रे भुसड़ी वाला, अतका बड़ा आदमी नइ दिखत हे का? वाह। तुकाराम भैया। हाँ मोर भाई। तोर जोरदार यार। मोर जोरदार? तोर जोरदार भैया। रुपेश। ओए। त तोर का हो गे मोर भाई? मोर बेकार हो गे तुकाराम। कइसे नहीं गे रुपेश? ये गांव वाला भैया मन कहाँ गे रिहिस? अरे बड़ी सागरा गे रिहिस मोर भाई। हमर गांव मंडई मिला के कार्यक्रम रखेन भैया। हाँ। प्रोग्राम दुहूं कहिके नेवता देबर गे रिहिस। गे रिहिस मोर भाई। देख, नेवता ल पाए तान कहाँ गे गा? अरे मैं कहे हंव, चल मोर छोटे भाई रुपेश ला बता देथंव। हाँ। अइसे कहिके तुंहर घर सेबर कोनहा में गे हंव मोर भाई। अरे रे। हाँ रुपेश। लगातार जागरण चलत हे। चलत हे मोर भाई। उस निंदा के मारे अंधियारी खोली सुते हे। वो अजीब बात हे रुपेश, तैं अंधियारी खोली में सोए रहे मोर भाई। तोर आरो ल पाएंव भैया। हाँ। लकर धकर उठत हों कहिके उठे। उठे। कपड़ा पहिरत हों कहिके पहिरे। बेकार होगे यार तुंहर यार। अरे कइसे ढंग के बेकार होगे मोर भाई? का बतावंव संगवारी? हाँ, हाँ। मोर कपड़ा ल छोड़ के, हाँ। डोकरी दाई के सलवार ला। सलवार ला पहिन डरे हव का? ले, ये अपन कपड़ा छोड़ के डोकरी दाई के सलवार ला पहिन का बेईमान। तहू मन नइ बताते हो। वाह! बेकार होगे। बेकार होगे। रुपेश। हाँ भैया। आज ये लाख चौरासी ले भटक के आज ये मानुष तन ला पाए हन मोर भाई। मानुष तन ला पाए हन भैया। रुपेश। अच्छा भैया। आज ये गांव में आए हन मोर भाई। अच्छा। आज ये दाई ददा के दर्शन ला पात हन रुपेश। धन हे हमर जिंदगी ला भैया। हाँ रुपेश। हाँ भैया। ये हमर मन बर गंगा हे मोर भाई। कइसे, कइसे, कइसे? ये हमर मन बर गंगा हे रुपेश। हमला कइसे गंगा नइ दिखे यार? तोला का दिखत हे मोर भाई? हमला चिक्कन मुड़ी मुड़ी दिख। मुड़ी मुड़ी दिखत हे। वाह रे मुड़ी मुड़ी, एला चिक्कन मुड़ी मुड़ी दिखत हे। पूरा मुड़ी च मुड़ी हे बाबा रे। गंगा के मतलब समझथस मोर भाई? हाँ। ये समाज रूपी गंगा हे रुपेश। जति बेर के आहन तति बेर के ला गंगा गंगा कहिके कहिथस। हाँ। मोला एक बात समझ में नइ आय तुकाराम भैया। अइसे कोन से बात हे मोर भाई? आ तो संगवारी। हाँ। कस यार। हाँ। गंगा मन घला कथरी ओढ़थे। कथरी ओढ़थे यार का। ले, गंगा मन घलो कथरी ओढ़थे यार कथरी। हमला का करना हे? जय हो गंगा मैया। तुकाराम, ओए! वही देख तो का। काय? गंगा मन के घला मेछा रथे। मेछा रथे रे का। वाह रे मेछा वाला। ले, गंगा मन के घलो मेछा रथे रे कथे। हमला का करना हे? जय हो गंगा मैया। तुकाराम, ओए! वही देख तो के। का होगे? गंगा मन घलो मोबाइल चलाथे। मोबाइल चलाथे रे का। वाह रे मोबाइल वाला। ले, गंगा मन घलो मोबाइल चलाथे यार। मिस कॉल के मारे मारे। ए, ये ढाना। हाँ। गंगा के मतलब समझथस मोर भाई? हाँ भैया। एक गंगा वाले रुपेश। हाँ भैया। कहाँ मथुरा, हाँ। कहाँ काशी, हाँ। कहाँ इलाहाबाद में जाबे। इलाहाबाद में जाबे। ओ गंगा में जाबे मोर भाई। हाँ भैया। तैं बीच धार में बोहा जाबे रुपेश। अइसे? हाँ मोर भाई। हाँ भैया। लेकिन हे वो गंगा रुपेश। कइसने भैया? अरे कतको गलती करके आबो। अच्छा, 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 अच्छा। हाथ जोड़ के माफी मांगबो। माफी मांगबो। दाई ददा हो मोर से गलती होगे कहिके। गलती होगे। ये मन हमला माफी दे देथे रुपेश। मैं समझ गेंव तुकाराम। हाँ मोर भाई। ये बइठे रही जतिक। हाँ। ते मन हमन ला माटी दिही। माटी दिही। वाह रे माटी देवइया। अरे माफी दिही मोर भाई। अरे माफी कहे गा? हाँ रुपेश। अच्छा भैया। येला तारनहार गंगा कथे रुपेश। हमन ला तारही। तारही मोर भाई। हमन तर जाबो। हाँ मोर भाई। हमन ला तारही। हाँ। ले तारो दाई ददा। ले तारो दाई ददा। वाह रे तरइया। अरे गलती करके आबो। हाँ। हाथ जोड़ के माफी मांगबो। हाँ। तब हमन ला तार लिही मोर भाई। अइसे? हाँ रुपेश। हाँ भैया। लेकिन रुपेश। कइसे? ये दाई ददा ये भाई बहिनी मन के कहना हे। का कहना हे? देख तो ओकर बड़े भैया अइसे। हाँ। सुंदर भगवान के भजन ला सुना रहिस। सुना रहिस। ओकर छोटे भैया हे। अच्छा, अच्छा, हंसी मजाक में समय ला बितात हे। अच्छा, अच्छा, अइसे कि तोर मुंह जोवत हे। नंबर तोर हे मोर भाई। नंबर मोर हे। हाँ रुपेश। अरे नानमुन कहानी किस्सा सुना के ये संत समाज रूपी गंगा मा महूं ला लहरा लेना हे मोर भाई। तुकाराम भैया। हाँ मोर भाई। कोई भी चीज सुनाय के पहिली माता बइठे तेकर जय बोलाना जरूरी हे। हाँ रुपेश। अरे। हाँ। दोनों हाथ ला जोड़ ले। ये ले मोर भाई। आँखी ला मूंद ले। हाँ रुपेश। जय बोले बर तैयार हो जा भैया। हाँ मोर भाई। मैं जय बोलात हों। प्रेम से बोलो फटफटी मैया की। अरे सत्यानाश हो रे, एक ठन जय बोला एक वाट नहीं, फटफटी मैया की कथे। हमला जइसने आथे तइसने तइसने बोलथन का? तब जी। अरे रुपेश, हाँ। ये बइठे माता। हाँ। बीना के बजइया। बीना बजइया। जेकर नाव लेके कहे जाथे मोर भाई। हाँ। बोला सरस्वती मैया की जय। इला कहिथे संगवारी। हाँ मोर भाई। या देवी सर्वभूतेषु। सर्वभूतेषु। मातृरूपेण संस्थिता। संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। ले सुनत रह भैया। चल मोर भाई। हाय। हाय। हाँ, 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 क्या बताओ। वाह रे, मैं सुंदर भगवान के भजन सुनात कहिके, हाँ। कान ल टेका के ध्यान लगा के सुनत हों। हाँ। हाँ, ये तोर का हे? हाँ, त मैं सुर धरत तो भारा डोहार में। लुआ गे, मिजा गे। मिजा गे का? अरे सुर नहीं का हे मोर भाई। हाँ। कोई भी गाना गाथे, हाँ। जेन ल माँ सरस्वती के स्वर कहे जाथे रुपेश। हाँ, उसने धरत रहे, भगा गे। चल मोर भाई। ले सुन भैया। बड़ी पापी करे हस भैया। तो एड़ बड़ी पापी करे हस तू का, दूसरा के नारी ल लाके। चरण पकड़ के माफी मांग ले। अरे ओकरो शरण में। वाह रे बेईमान, अइसे कोन सा पाप करथे? हर बार पाप करे भैया कहा। हे, खजवात ले मारथे भैया। आज तो रात भर छरहूं तोला। हम तोला थोड़े कहे रहे यार। अरे, हाँ। जेन बात ला मैं नहीं जानों। हाँ। एला ही जाए भाई बहिनी मन का जानही। हाँ। कहाँ के बात हे, कोन जगह के बात हे, सब समझा के बता मोर भाई। अरे कहीं बात ला जानबे समझबे तब। अरे बताबे त मोर भाई। रामायण के बात हे। रामायण के बात हे? तब जी। अरे कोन से कांड के बात हे भाई? लंका कांड के। अच्छा, लंका कांड के बात हे। जी, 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 जी। हाँ, हाँ। रावण के छोटे भाई कोन? वाह, विभीषण तो हे मोर भाई। विभीषण हरे ना? हाँ, हाँ। त उही बात ला बताथों रे खरदूस। वाह, अरे खरदूसन वाला। ले, मैं खरदूसन हूँ, ये मेघनाथ हे, मेघनाथ। नहीं, मैं सुबनखा हूँ, लक्ष्मण मोरे नाक ला काट। ए, बेईमान। अरे दादा, रावण सीता माता ल हरण करके लेगे रिहिसे। हाँ मोर भाई। ओकर छोटे भाई विभीषण रावण ला बार-बार समझाथे। का कथे मोर भैया? बड़े भैया रावण, हाँ। माता जगत जननी सीता ला ते हरण करके ले आ हस। एकर से बड़े पाप दुनिया में कोई पाप नहीं हे। जेन प्रभु श्री रामचंद्र जी के नारी हरे। वाह मोर भाई। ये ला वापिस कर दे भैया। हाँ। चरण पकड़ के ते माफी मांग ले। अच्छा। हाँ, तोर संग में हमर पूरा परिवार तरही बोले। वाह रुपेश। कहाँ माने रावण गा? हाँ। राजगद्दी में बइठे रहा तुकाराम। अच्छा। विभीषण ला नहीं। हाँ। गुर्री गुर्री देखे। बोले, अरे मूर्ख, मेरे को समझाने वाला होता कौन है रे? ये का हरे रे? कठिन तलवार। हे, हटाओ डहन। उठिस राजगद्दी से तुकाराम। हाँ। विभीषण ला लात में मार दिस। वाह मोर भाई। का करे विभीषण हा? हाँ। रोवत रोवत निकल गे। हाँ। चल दिस प्रभु श्री रामचंद्र जी के चरण में। मोला तार ले भगवान कहिके। हाँ। आज विभीषण के होगे बेड़ा पार। बेड़ा पार। रावण के होगे सत्यानाश। वाजिब बात रुपेश। जी। घमंड करे में काम नहीं बने मोर भाई। 4 दिन के जिंदगी। 4 दिन के जिंदगी रुपेश। घमंड करबो ते के दिन चलही? के दिन चलही मोर भाई? एती आ। हाँ। भैया बइठे ते मन ला भैया कबो। भैया कबो मोर भाई। दाई बइठे ते मन ला दाई कबो। दाई कबो मोर भाई। दीदी बइठे ते मन ला दीदी कबो। दीदी कबो मोर भाई। अउ ननंद ला ननंद कबो। अरे ननंद वाला, ए डाहर तोर ननंद हा। ते काबर मारथस भौजी? तोर थोथना फूट जाही बता दे रथों। नत्ता माने ने भौजी कथे। बेटा ना रे। ए रुपेश। ओए। मैं जतिक बेर ले गांव में हंव मोर भाई। हाँ भैया। ततिक बेर ले मैं देखथंव रुपेश। काला गा? अरे ये गांव के गली। ये गांव के अंगना। ये गांव के खार। अउ ये गांव के सियार। एकर महिमा ला काला बतावंव? एकर महिमा अपरंपार हे भैया। हाँ रुपेश। ले सुना भैया। जी, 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 जी। गांव में गंगा, गांव में जमुना। वाह भैया, वाह भैया। ये गांव में गंगा हे मोर दाई हो, ये गांव में जमुना हे मोर भाई हो। हाँ रुपेश, मैं उही बात ला बतात हंव मोर भाई। जी, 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 जी। सुनत हस रुपेश? हाँ भैया। अरे गांव में गंगा, गांव में जमुना। वाह भैया। अरे गांव मा हवय तीरथ धाम। वाह भैया। हाँ रुपेश, अरे मोरे गांव में हवे, हवे चारों धाम। चारों धाम हे दाई हो। अरे मोरे गांव में चारों धाम। मोरे गांव में हवे, हवे चारों धाम। मोरे गांव में चारों धाम। मोरे गांव में हवे, हवे चारों धाम। मोरे गांव में चारों धाम। गांव में गंगा, गांव में जमुना, गांव में जमुना, गांव में हवे चारों धाम। मोरे गांव में हवे, हवे चारों धाम। मोरे गांव में चारों धाम। मोरे गांव। फूल जइसे अंगना। वृंदावन सही गाँव के गली, गोकुल जइसे यमुना। यमुना जइसे गाँव के खार। यमुना जइसे गाँव के खार। मथुरा जइसे सिया। वाह भैया तुकाराम। हाँ रुपेश। ये गांव के महिमा के बारे में बताए। हाँ मोर भाई। मोर हृदय खुशी से खिल उठिस भैया। मैं उही बात ला कहत हँव रुपेश। अच्छा भैया। सुनत हस मोर भाई। जी, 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 जी। अरे मोरे गांव में हवे, हवे चारों धाम। अरे भैया। अरे मोरे गांव में चारों, हवे, हवे चारों धाम। मोरे गांव में चारों धाम। मोरे गांव में हवे, हवे चारों धाम। मोरे गांव में चारों धाम। गाँव गंगा, गाँव जमुना, गाँव जमुना, गाँव में हवे चारों धाम। मोरे गाँव में हवे, हवे चारों धाम। मोरे गाँव में चारों धाम। मोरे गाँव में हवे, हवे चारों धाम। मोरे गाँव में चारों धाम। चल संगवारी हो, का करबे गा? ग्राम कातरो में आज मंडई होथे, मंडई होथे अउ उहाँ कार्यक्रम बढ़िया सगरो नाच घलो रखे कथे। तो चलो भैया, मैं सुंदर कातरो जाके मंडई घूम के नाच देख दुखा के आ जाहूँ, लेकिन जाए बर जात हूँ, रस्ता ला देखे नहीं हूँ। नहीं, कोई आदमी मिलही बीच रस्ता में, ओला पूछ लूँ अउ सीधा मैं हा निकल जाहूँ। चलो भैया। अरे जा, महूँ ल नाचा देखे ल जाना जरूरी हे, मगर मैं गाँव देखे नहीं हूँ। पहली कोनो आदमी ल देख लेंव त पूछ लेथों तब जाहूँ। कोनो जा। राम राम। ए, अदा पदा, अदा पदा। ए, ये तोर का अदा पदा रे? दुनिया राम राम भैया, जय राम भैया, जोहार ले भैया कथे। जब ले छत्तीसगढ़ राज बने ना, हाँ। तब ले भी इसने राम राम करथे। बदल दे हो का? वाह रे लड़का। ए रुपेश। ओए। तैं कहाँ जाथस भाई? अरे कहाँ जाबे, नाचा देखे ल जाहूँ कहिके निकले हँव यार। हाँ। मगर रस्ता ल देखे नहीं हँव मैं हा। अरे कहाँ, कातरो जाथस? हाँ, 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 हाँ। अरे उहिचे जाए बर महूँ निकले हँव मोर भाई। अरे वाह, तब तो बढ़िया संगवारी बन गेन यार। लेकिन महूँ तो रस्ता ल देखे हँव यार। हाँ। त कइसे करबो यार? ऐसे करबो। हाँ। चल दोनों भाई जाबो, बीच रस्ता में कोई मिलही। हाँ, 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 हाँ। ओला पूछ लेबो, निकल जाबो। ऐसे? चल भाई। चल, चल, चल। ए रुपेश। ओए। एक ठन बात हे भाई। का बात होगे जी? तुँहर घर जाबो त बड़ दुरिहा हे। हाँ, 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 हाँ। तेकर ले हमर घर चल। हाँ। चाय पी लेबो, ओकर बाद निकल जाबो भाई। अरे वो तो बढ़िया के बात हे। ऐसे ना? अरे चल, चल, चल। ए रुपेश। फेर का होगे यार? अरे एक ठन बात हे भाई। हाँ। लेगे बर तो तोला लेगत हँव। हाँ। लेकिन हमर घर तोर भौजी हा। हाँ। कोन जनी का तरिया गे हे। अच्छा। का परोसी का बइठे ल गे हे। वो घर में नहीं हे। हाँ। ओला बला के ला, तहन चाय पी के जाबो भाई। अरे मैं अभी बला के ला। जल्दी बला के ला। अरे कहाँ गे हस ते? अबे वो। ए डहर तो नहीं दिखत हे। यहू डहर नहीं दिखत हे। वाह। यहू डहर ले आवत हे। चलो गंगा नहाए बर। आवत हे, आवत हे। ए भैया, बला, बला, बला। आ, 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 आ। चलो जमुना नहाए बर जाबो या। चलो गंगा नहाए बर जाबो या। चलो जमुना नहाए बर जाबो। चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो जमुना नहाए बर जाबो या, चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो जमुना नहाए बर जाबो या, चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो जमुना नहाए बर जाबो या, चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो जमुना नहाए बर जाबो या। चलो गंगा नहाए बर जाबो या। जमुना नहाए बर जी। आओ ए, रण के बाजा बंद करो, मेरे को नहीं सुहाता। आओ ए। हाँ। एकरा, एकरा या, कस वो सियान। हाँ। ते गांव पहली बार आहस का वो? ते मोला पूछे भाई। हाँ। मैं तो ये गांव ला देखे नहीं रहेंव गा। तिही पाय से तोला मालूम नहीं है सियान। हाँ। ये गांव भारी धार्मिक लाइन के आदमी है। हव गा। भारी सत्संगी आदमी है। होही भाई। रामायण पढ़इया ज्ञानी आदमी है। हाँ। त कस वो? हाँ। मड़ई मड़वा के दिन ये गांव ते आई गे हस। हव गा। त ते असादी नास वो। नाहक नहीं आए गुरगुरी गतर के आ। पूरा असादी नास डारे वो तुंहर गांव में। एला चटकार के निकालो। अउ का कथे तेला जानथो? चलो गंगा नहाए बर जाबो। तेरे गंगा नहवइया वाली, पहली तरिया ल नहका ले ले। वो सामने में तरिया है। चल, गुरगुरी ए गतर के। देखथा वो दाई हो। आय? ये हा कहीं ला जाने ना समझे दाई। अउ मोला जाओ तरिया ल नहका कथे, एकर खटिया रेंगाबे। हे? हाँ, खटिया रेंगाबे त रेंगा दे, भुइयां सुत जाबो। भुइयां में सुतबे? हाँ। त गोटी ह नी गड़ही गा। पेरा जठा ली सकबो का? पेरा जठा ली। पेरा में सुतबे रे चंडाल। हाँ। त पेरा ह नी कचपचाही गा। मोला कचपचाही, तोला कचपचाही का घुरघुरी? मोला कचपचाही रे भाई। अउ घुरघुरी कथस? हाँ। मुँह मुँह लगथस? हाँ। तोरे असन मन तो धारे धार बोहात हे गा। आओ, एसो बिक्कट पानी गिरिस, नदिया म पूर आय रिहिसे, धारे धार बोहात रहेन, कउहा के जर ला धरेन अउ निकल गेन। हे राम, हे भगवान, हाँ। त वो कउहा के जर ह नी टूटिस। हाँ। वो कउहा के जर ह टूटे रतिस। हाँ। उही मेर तोर जीव ह छूटे। हे! ये कहीं कुछ सीखे हे का वो? अरे करहा तोर परान छूटे रतिस कथे। अरे डुबक के निकल जा चलो। अउ डुबक के निकल जातेन कहिके मुँह जोरी करथस? हाँ। ए? हाँ। बहुते होबे का गा? हाँ, होबो, होबो, होबो। त भगवान दी इतनी होबो न जी। ले देखथा वो दाई हो। आई? मैं हा का बात ला गोठियाथों दाई, ये काला काला गोठियाथे या। हाँ। कस गा भाई। काय वो दाई? ते कइसन नहवइया ल कथस गा? हम डुबक डुबक के नहाथन तेला कथन वो। ये दाई। हो माई। मैं वइसन नहवइया ल नी कहाँ मोर भाई। कइसन नहवइया ल कथस? सुनत हस गा? हाँ। ये हमर दाई दीदी मन ह गा। हाँ। गंगा गोदावरी तीरथ धाम जाथे मोर भाई। जाथे वो, जाथे, जाथे, जाथे। पैसा खर्चा करके आथे गा। आथे सियान। हाँ, मन तो गंगा गोदावरी तीरथ धाम जाए बर नी सकन। हाँ, नहीं सकन। त मैं ये सोचे हों गा। कइसे? इही समाज रूपी गंगा में। हाँ। सुग्घर डुबकी ला लगा के। हाँ। एकरे मन के लहरा ला ले लेतेन गा। कतेक सुंदर के विचारधारा सियान दाई के गा। इही बात ला मोला भग बताए रहिते, मैं बदरा बराबर काबर ओसाए रहितेंव वो। आई, त तोला समझना चाहिए भाई। ये सियान, हाँ। एक ठोक रामायण के बात बताओं का वो? रामायण के बात? हाँ। आई, मोला तो रामायण के बात ह सुने सुने ल भाथे गा। तो माहौल बता दे, बता ल बात। ये बता भाई, बता गा। आकर लाख चार चौरासी, आकर लाख चार चौरासी, जात जीव जल थल नभ वासी। येला कबे सियान, हाँ। का गीता के बात पूछ ले, का भागवत के बात पूछ ले, का रामायण के बात पूछ ले, हर जगह के बात ला जानथे सियान। ए, काबर नी जानही गा, जानत होही तभे गोठियावत हे गा। ए। काय? त ते मोला मामूली समझथस। अरे यार, मैं तो जानथे कहात हों यार। मामूली समझथस यार। जानथे कहात नहीं का रुतबा फेर बाढ़त। अबे। आई काय गा? ते मोला अलवा जलवा आदमी समझथस? आई? तोला कइसे अलवा जलवा समझहूं भाई? ये गांव के मन मोला अतिक मानथे। हाँ गा, मानत होही गा, काबर नी मानही गा? समझे, अतिक मानथे। जब मैं घर ले निकल के गली में रेंगथों वो, हाँ। तो ये गांव के आदमी मन नहीं, मोला देख के थूकत थूकत रेंगथे। बाप रे, बिकट मान सम्मान हे दाई। येला देख तो धान मार खका। हाँ। बिकट मान सम्मान गा। रखते हैं बात करते। भारी मान सम्मान भाई। तब, अउ तू बात सुन। अई ले सुना गा। बड़े भाग्य मानुष तन पावा। वाह, वाह। ओ, एकर रागी तो एकदम जोरदार हे। बड़े भाग्य मानुष तन पावा। वाह, वाह। अउ साग नहीं हे तो चटनी सन खा। वाह रे, रामायण के बात बतइया। बने बात बतात कहत ले। ये ला बने रामायण के बात बताथे कसो। का कथे? साग नहीं हे ता चटनी सन खावा। चुचुर लगिस का? चुचुर लगिस का? ए रहना रे। हाँ। अरे बड़ा भाग मानुष तन पावा। काम के डर में बन गे बावा। बावा का। चुक ले लुवत हे। अरे सुर दुर्लभ सदग्रंथ न गावा कथे मोर भाई। जय हो गुरुदेव। भोले बाबा के दर्शन पाबो या, चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो गंगा नहाए बर। चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो गंगा नहाए बर जाबो या। चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो गंगा नहाए बर। बाबा के दर्शन पाबो या, चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो गंगा नहाए बर। बाबा के दर्शन पाबो या, चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो गंगा नहाए बर। गंगा के नहाए ले सबके पाप घलो कटथे ना। गंगा के नहाए ले सबके पाप घलो कटथे ना। गंगा के नहाए ले सबके पाप घलो कटथे ना। गंगा के नहाए ले सबके पाप घलो कटथे ना। यानी कुमारी लक्ष्मी माता सब घलो करथे ना। कुमारी लक्ष्मी माता सब घलो करथे ना। यानी कुमारी लक्ष्मी माता सब घलो करथे ना। कुमारी लक्ष्मी माता सब घलो करथे ना। अउ यानी कुंवारी लक्ष्मी माता। रेंगा ले, रेंगा ले, रेंगा रे, रेंगा ले। सबो घलो तरथे बहिनी। तरथे वो। चलो गंगा नहाए बर। जाबो, जाबो, जाबो। भोले बाबा के दर्शन पाबो या, चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो गंगा नहाए बर। बाबा के दर्शन पाबो या, चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो गंगा नहाए बर। भोले बाबा के दर्शन पाबो या, चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो गंगा नहाए बर। चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो जमुना नहाए बर जाबो या, चलो गंगा नहाए बर जाबो या, जमुना नहाए बर। चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो जमुना नहाए बर जाबो या, चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो जमुना नहाए बर। भोले बाबा के दर्शन पाबो या, चलो गंगा नहाए बर जाबो या, नहाए बर। अरे जा भैया, चाय पी के जाबे केहे, अउ कते डहर रेंग दिस गा, कहाँ चल दिस? अरे भौजी से चिल्लाना चाहिए। ए भौजी, हस का वो? ए भौजी। आई को नाऊ छोकरा हरो का? हाँ, हाँ, नाऊ छोकरा तो भैया ल बला, अउ एक ठो रापा ल दे, ओकर नाक समेत उतारहूँ दाढ़ी ला। का रे बाबू, तहूँ रंग रंग के गोठियाथस या। आओ। कस बाबू, कतिक बेर के आहस? तोला मनमाने खोजत रहेंव मैं हा। मोला खोजत रहे? हाँ, पठेरा ल खोजेंव, अलमारी ल खोजेंव, संदूक ल खोजेंव। कहाँ रहे वो? त कस बाबू? हाँ। मैं कहीं वहाँ संदूक कहीं मन में खुसरे हूँ तो कहीं लागथे त नहीं लागे? वो खुसरे के बात नो हे वो। त? कहीं कुछ खोजत रहे होबे कहिके। नहीं, नहीं कहते से। ए, भौजी, काय? भैया बोलिस हे, हाँ। चल फलाना हमर घर चाय पी लेबे किहिस हे, जल्दी चाय बना। तोर भैया ह तोर चाय पीबे कहिके तोर घर में भेजे हे। हाँ। बाबू। हाँ। तेहा तो जानत हस या। हाँ, हाँ, हाँ। हमर घर काय चीज के कमी? 50 एकड़ के जोतन दार। हाथ लागे 50 एकड़ जोतन दार दाऊ। दाऊ घर का हाथ लागे? हाथ लागे, हाँ? आहा। बोरा बोरा शक्कर माढ़े हे बाबू। बोरा बोरा शक्कर माढ़े हे वो। त या? आहा। ले जल्दी बना त चाहा ल वा। बाबू। हाँ। बोरा बोरा शक्कर माढ़े हे या। हाँ। पर एक ठन बात हे बाबू। का बात होगे? कइसे कहाँ तइसे लागत हे? अब बताबे तब जानहूँ। चाय पत्ती ह नइ हे बाबू। हाँ। बोरा बोरा शक्कर माढ़े हे, अउ 2 रुपया चाह पत्ती नइ हे। ए! हो। कइसे गांव भर में तो पवित्रा करवा देबे का बाबू? कोनो मन सुनही त लान के दिन ये बाबू। हाँ। वहाँ ते दुकान दिखत नहीं। हाँ। वो दुकान में जाते, जी। मोर नाम लेते, हाँ। तोर नाम ला लिखवाते, हाँ। चाय पत्ती ल धर के लाते अउ चाय पी जाते। हट! बड़ा विचित्र हे आदमी, औरत हे जी। हैं? दुकान वाला मोर दाई ददा हे, दू झापट नइ लगाही, एकर नाम लुहूँ, मोर नाम लिखाहूँ ते। हटा भैया, कोन एकर चाह पियत रही? हटा, अइहे हम जाके पी लेबो होटल में। हटा, चाह पानी लिखा। ले देखथव ओ दाई हो, आय? सब घर सियान होही दाई, फेर हमर घर सियान असन काकरो घर नइ होही, आय? गांव भर के सियानी करत हो, कहीं सुत उठ के चाय पी के निकले हे दाई, रात 12 बजे जात हे, ओकर कोई अता पता नहीं। का बताओं तइसे लागथे वो, एक झन मइनसे घर ला देखो, खेत खार ला देखो, बस। ते तो आज घर में आ ले, ले पूजा के बाबू, ये घर में आ तिही रबे वो, नहीं तिही रबे वो। अइये पूजा के बाबू। आई तो बाबा देखे होगा। अइये पूजा के बाबू। अच्छा, चल गा, मैं तो एक गांव के 50 एकड़ जोतनदार दाऊ हरों, लेकिन आज मोर काम ला देख के ये गांव के मन हा गांव के सियानी ला घलो दे दे हे, गांव के सियानी ला घलो करथों, लेकिन जब गली में रेंगथों, लइका मन देखथे, दाऊ आवत हे कहिके अपन अपन घर में चल देथे। मोर मुट्ठी में थाना, तहसीलदार, कलेक्टर, ये सब मोर मुट्ठी में बंधा हे। लेकिन मैं तो गे रहेंव पंचायत डहन, सरपंच कथे, "दाऊ, पंचायत डहन आबे कहिके," अउ मोला होगे ओ डहन देरी। लेकिन चलो भैया, घर में पूजा के माँ का करत हे, चलो घर में जाके देखथों। ते तो आज घर में आ ले ले वो, हैं? का बताओं तइसे लागथे दाई, हैं? घर के बुता ह बोहा हे, गांव के सियानी करे निकले हे। ते तो आज घर में आ ले ले पूजा के बाबू, ये घर में तिही रबे वो, नहीं तिही रबे वो। अच्छा, मैं तो गली डहर जात रहेंव, ये आवाज ला सुने हों, मैं कोई पड़ोसी के झगड़ा होथे का कहत रहेंव, लेकिन नहीं, ये तो मोर घर के बाई के आवाज हे। वाह वो बाई, तैं अतका नहीं सोच सके कि रहा तो ये दाऊ हा गांव के सियानी ले करत हे, कोई सियान सन बैठे होही कहिके, लेकिन ठीक हे, तैं मुंह बजात काबर हस? चलो घर में जाके पता करथों। ये पूजा के माँ, पूजा के माँ। अरे, का होगे वो? हैं? अभी हो तो बेरा हे। अच्छा, ये ते मुंह बजात हस, ये गांव के मन सुनत हे, दाऊ के भाई बने कि तोला सौरात होही ना? हाँ वो, मोला तो बिक्कट सोहरत हे वो, ये गांव मन हा तोला मत सोहरत हे नहीं तने। अच्छा, ये दाऊ के भाई अच्छा गोठियाथे, अइसे एक तोला बने कहत होही ना? मोला तो बिक्कट बने कथे वो, ये गांव मन हा, बने गोठियाथे कहिके। तोला मैं बने कथे नहीं कथे। अरे अतना बड़े दाऊ के भाई, एक ठन बोले के तमीज नहीं है। ओए, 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 मोर करा एक कनक बोले के तमीज नहीं है कथस पूजा के बाबू, हैं? मोर कर तो नहीं है, तोर कर कोन से मार? अच्छा, अरे कइसन के घर ले आस, कइसन घर में आस? अब एक तो नॉलेज नहीं है। ओए, ओए, ओए। त ते वहाँ मोला कइसन के घर ले आहस कहिके मोला ताना मारथस वो? हैं? काय रिहिस पूजा के बाबू तुहर का काय रिहिस तेला बताओ, हैं? जतिक खेत खार बने हे, जतिक घर द्वार बने हे, सब मोर एक बात में बने हे। नहीं ला तोर दाई घला ट्रैक्टर में जोर के। ला हो कहिके। सब परी छापड़ नहीं, तेन भावर के गुम्बा बता दे। आई, त ते वहाँ मोला मारहूँ कथस? नहीं तोर आरती उतारहूँ कथों। त ते मोला मारहूँ कथस? नहीं तोर आरती उतारहूँ। मार वो कतिक मरइया होथे, चल महूँ देखथों। ले, देखो तो दाई हो, कोई देखो झन मारहूँ कबे डर रथे, लेकिन ये मार के एक बइठा थे। देखत हो गा भैया हो, त अइसन भाई लोगन मार नहीं खाई त कइसन मार लेना खाई? मार ना। अब तेला ठठाय लाग। जिसने पाए तिसने मारथस पूजा के बाबू। हैं? अब बोला, तनी आ जा तो घर। अच्छा, मैं तो गली ढाला भैया, ओकर मुंह ल बाजा सुनेंव, मोला आगे गुस्सा, अउ गुस्सा में दू तमाचा मार परेंव, कहाँ निकल के चल दिस। लेकिन ये दाऊ हा अभी तक के एक गिलास पानी ला निकाल के नहीं पिए हे। नहीं, एकर से अच्छा ओला प्रेम से बुला लेथों कि मुंह बजात काबर रहिस। ये पूजा के माँ, कहाँ जाबे वो? ये पूजा के माँ। ओए, अब काबर बलावत हवो? बने मार के निकाले हवो। अगरबत्ती जलावा का ओ, ये रानी तोर तेरे माँ। अगरबत्ती जलावा का ओ, रानी तोर तेरे माँ। अगरबत्ती जलावा का ओ, रानी तोर तेरे माँ। अगरबत्ती जलावा का ओ, रानी तोर तेरे माँ, रानी तोर तेरे माँ, रानी तोर तेरे माँ, रानी तोर तेरे माँ। ये पूजा के माँ। का होगे पूजा के बाबू? जब मैं गली ढलात रहेंव, तोर मुंह ल बाजे सुने मोला आगे गुस्सा, दू चटकन मार परेंव, लेकिन मोर घर में नहीं आए के पहिली तैं मुंह काबर बजात रहे? पूजा के बाबू। हाँ। तुमन ह मोर मुंह ल काबर बजात रहे हो कहिके पूछथो, हैं? त कस पूजा के बाबू। हाँ। मैं तुमन ला एक ठन बात पूछथों। अइसे का बात हे? हमर घर काय चीज के कमी? अरे कोई चीज की कमी नहीं है पूजा के माँ। कहत लागे 50 एकड़ जोतन दार दाऊ। हाँ। हैं? हमर घर काय चीज के कमी हे कथों? कोई चीज की कमी नहीं है कथों महूँ। त कस पूजा के बाबू। हाँ। मैं एक झन मइनसे। अच्छा। घर ला देखों, बन ला देखों कथों वो। अच्छा, त वो दरोगा घलो नहीं आय घर में वो? जइसे तैं निकले हे चाय पी के, उसने वहू निकले हो। अच्छा, अब मोला समझ आगे संगवारी हो। काबर मैं तो एक गांव के सियान हों, सबेरे निकल के कोई कर काम में, लेकिन आज वो दरोगा घलो अतिक बेले घर में नहीं आए। एकरे सेती ए दरोगा के गुस्सा ला मोर ऊपर उतारत हे। ए पूजा के माँ। हाँ। ठीक है, तैं घर में रह, मैं वो दरोगा ला बला के लावत हूँ। हाँ, पूजा के बाबू। अरे कहाँ रे? अरे दरोगा! Hello, hello, hello. मालिक! वाह रे! मालिक! एकर आँखी कान नहीं दिखत हे। Hello, hello. मालिक! हाँ। कुत्ता! हाँ? मालिक, कुत्ता! अपन मालिक ला कुत्ता कथे रे। वइसा नहीं कहा मालिक। कइसे कहा था? मालिक, कुत्ता के। वाह रे! कोन अपन मालिक ला कुत्ता कथे? मालिक, कुत्ता कुदाथे। हत रे लेड़गा। हाँ। त तैं कुकुर बिलाई सन काबर लागथस बेटा? मैं कुकुर बिलाई सन नहीं लागों मालिक। हाँ, हाँ। कुकुर बिलाई मोर सन मोर सन लागथे। देख बेटा। हाँ। कुकुर बिलई से मत लागे कर। काबर? ओमन चाब देथे। ले ठीक हे मालिक, लेकिन मैं आज के बाद कुकुर बिलई से नहीं लागों। मत लागे बेटा। हाँ। लेकिन ये बता, हाँ। ये गए कहाँ रहे? वाह, मोला कहाँ भेजे रहे? अरे, कहाँ भेजे रहे रे? मोर तो दिमाग के नहीं आत रे। पैसा बर गा। अच्छा, वो काली गोठिया रहे, ते बात बर गे रहे बेटा। हाँ। चल घर डहन, तोर दई तोला खिसियावत हे। ले चल, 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 चल। ए, पूजा के माँ। का होगे पूजा के बाबू? ओ, दरोगा आगे वो। कस बेटा। का दाई? सुत उठ के चाय ला पी के निकले हस गा। हाँ। हैं? यहाँ 12-1 बजे ल जात ते तीन जाने कहाँ रहे? मोला के दाई, मैं तो पैसा बर गे रहेंव, पैसा बर। पैसा बर? हाँ। का पैसा गा? हमर मालिक हा गांव के गली गली में पैसा बांटे दाई, ते पैसा बर गे रहेंव। अई वहाँ गांव भर पैसा बांटे हे। हाँ। त ले जल्दी दे बेटा। ले धर, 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 धर। अरे कहीं बात ला सोचबे समझबे तब। तो कैसे गा? ओ, एहे खा के आओ, बुधवंतिन गा ओ। ये कते बुधवंतिन घर कते हो? अरे वो अच्छा में नहीं। आबादी पारा, आबादी पारा में ओकर घर, तीकर घर ला कहाथे। आई? उका खा के आओ दाई। हाँ। उका घर के दरवाजा बंद। ओकर बाद वो सुखिया खा चल दे। अच्छा, उकरो खा गे रहे? सुखिया खा गे। हाँ। उकर दरवाजा बंद। भीतरी में रहिस होही गा? नहीं रहिस दाई। अच्छा। ओकर बाद लास्ट में मालिक। हाँ, हाँ। दुखिया खा चल दे। अरे, उकर पैसा मिलिस होही रे। लान, लान, लान। मिलिस होही गा, चल दे गा, निकाल दे। नहीं दिस दाई। ले, अबे पैसा मांगे ल गे हे। त एकोच कना कोई मन नहीं दिस? नहीं दिस, नहीं दिस। त हमार तो पैसा बकबकावत हे ना। तुंहर पैसा बकबकात नहीं हे दाई, तुंहर पैसा ह अकतात हे का? वाह रे। गांव भर पैसा बांटत, गांव भर, हैं? अरे त गरीब आदमी कोई आवत हे, दाऊ, मोर खर्चा बर पैसा नहीं हे कि कोई मोर बीमार पड़ गे हे, इलाज करे बर पैसा नहीं हे, त गरीब ला नहीं चलाहूं त कोन ला चलाहूं? अरे, त रात दिन तो बनी कमावत हवे हो, बनी काटन नहीं सकत। अरे त बनी पैसा उकर खर्चा बर होथे। येला मांगे ते कर्जा मांगे, ओला तुरंत नहीं कर्जा। हाँ, चला त जाओ, एक हाथ कना खोई तेला उबार देबे। अउ उबार देबे का? अरे दाऊ आदमी गरीब ला नहीं चलाबे त कोन ला चलाही? लेकिन पूजा के माँ। का होगे पूजा के बाबू? अतिक दिन होगे मैं घर में आहों ते हा, लेकिन मोर पूजा बेटी कहाँ गे हे? ते हमर पूजा बेटी पूछथस वो? हाँ पूजा के माँ। वो अपन सहेली मन संग ट्यूशन पढ़े ल गे हे पूजा के बाबू। ट्यूशन पढ़े गे हे? हाँ। पूजा के माँ, तैं तो जानत हस कि दाऊ कोई कर लेथे, जब तक एक नजर नहीं देखे, ओकरे नैना तरसत हे पूजा के माँ। चाहे बेटी कहो तब, चाहे बेटा कहो तब, एक झन मोर औलाद हे पूजा के माँ। हाँ, पूजा के बाबू। ऐसे कर, तोर बाबूजी बुलात कहिके, आवत होही, जल्दी बला के ले आ। ले ठीक हे पूजा के बाबू, तुमन भीतरी में बैठ रहा, मैं अभी बला के ला। हाँ। आइए पूजा। देखे का तुमन? आइए पूजा के बाबू। काय पूजा के माँ? लइका आगे वो। हाँ? लइका आगे। अच्छा। लइका आगे का दे? लइका आगे। भगवान तोर लीला हे अपरंपार हे। भगवान तोर लीला हे अपरंपार हे। भगवान तोर लीला हे अपरंपार हे। ए, मालिक। हाँ, का बेटा? नरियर ला सुक्खा लाबो त कइच्चा मालिक? सुक्खा ले आबे, सुक्खा। अउ गुड़ ला? गुड़ ला वो लाटिया गुड़ ले आबे, बंधाए लाटिया वाले? हाँ, हाँ। अउ ना, हाँ। छट्ठी के दिन रामायण पार्टी बुलाबो। अच्छा, रामायण बुलाबो? हाँ। हाँ, हाँ। अउ रामायण पार्टी के दिन ना, हाँ। मैं एहे वाले गाना गाहूँ, एहे वाले। का वाला रे? का हे? सोहर वाले गा। ऐसे? हाँ। कैसे गाबे बेटा? डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला झुलावे हो, जम्मो माई पीला। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला झुलावे हो, जम्मो माई पीला। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला झुलावे हो, जम्मो माई पीला। अरे, हो, ये हमर के छट्ठी मनात हे। तुही मन तो कहे हो, वाह। लइका आगे कहिके। अरे वैसा नहीं कहा होगा। तो? ये तिया। बेटा, हाँ। हमर पूजा बेटी हे गा। हाँ। ट्यूशन पढ़े ल गे रहिस, तिहाँ ले आगे। अब मैं का कहा तो, हमर घर दाऊ अउ दवइन के कब के, काय, कइसे बुढ़त काल में लइका आ गे। कुछ के कुछ गोठियात रथे। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा। पूजा। हाँ बाबूजी। तैं कहाँ गे रहे बेटा? बाबूजी, हाँ। मैं तो मोर सहेली मन से ना ट्यूशन क्लास पढ़े बर गे रहेंव बाबूजी। ट्यूशन पढ़े गे रहे पूजा? हाँ बाबूजी। लेकिन पूजा, इस साल तोर पढ़ाई लिखाई कइसे बेटा? मोर पढ़ाई लिखाई के बाबूजी? हाँ बेटा। मोर पढ़ाई लिखाई तो फर्स्ट क्लास चलत हे गा। फर्स्ट क्लास चलत हे पूजा। हाँ बाबूजी। पूजा, लेकिन आज तैं हा ए दाऊ के एक झन औलाद अस पूजा। हाँ बाबूजी। चाहे बेटी कहो तब, चाहे बेटा कहो तब, आज ये 50 एकड़ के मालकिन तैं बनबे पूजा। हाँ बाबूजी। लेकिन पूजा, आज के जमाना खराब हे बेटा, अपन रस्ता में आय करबे अउ अपन रस्ता में जाय करबे पूजा। बाबूजी। हाँ। तैं चिंता मत कर गा, मैं अपनेच रद्दा में आहूँ बाबूजी, अउ अपनेच रद्दा में जाहूँ गा। लेकिन पूजा, ये बस्ती में अभी जइसे चलत हे तोर बाबू सर उठा के, उसने हमेशा ये तोर बाप ला सर उठा के चले के काबिल रखबे, लेकिन सर झुका के चले के काबिल मत करबे पूजा। बाबूजी। हाँ बेटा। तैं फिकर मत कर बाबूजी, मैं अइसे कोई गलत काम नइ करँव बाबूजी। हाँ, हाँ। जेमे तोर सर नीचे झुक जाय गा। हाँ बेटा। पूजा के बाबू। का होगे? जानो मानो हमर बेटी हा नानचुन के तो लइका तस मार, ये ना चलत हवय। अरे दुनिया बर भले बड़े हो गे, लेकिन हमर बर बच्चा के समान हे पूजा के माँ। अई नइ लागे वो, समझा लो, खुद समझदार। अइसे? त? अरे त अपन लइका ला बने समझाबे त कोन समझाही? नइ लागे पूजा के बाबू, पूजा के बाबू। हाँ। हमन बेटी कहन ते बेटा कहन वो। हाँ, हाँ। एक झन हमर पूजा बेटी। एक झन औलाद हे पूजा के माँ। कहत लागे 50 एकड़ जोतन दार दाऊ। हाँ, हाँ, हाँ। हमर घर काय चीज के कमी? कोई चीज के कमी नइ हे पूजा के माँ। पूजा के बाबू। हाँ। हमर बेटी जिहाँ जाहूँ कही, तिहाँ भेजबो। अच्छा। जइसन खाहूँ कही, तइसन खवाबो। हाँ। जइसन पहिरहूँ कही, तइसन पहिराबो। अच्छा, तोर बेटी मुड़ी भार रेंगहूँ कहत हे, झन रेंगाबे। काकर घर के लइका मन मुड़ी काकर घर के लइका मन रेंगथे? अरे अपन औलाद ला अपन नइ समझाबे त कोन समझाही? नइ लागे, अइसे? चुप ना माँ, चुप ना बाबूजी, तुमन अइसने झगड़ा होत रहिथे गा। का मैं झगड़ा करहूँ बेटा? मैं तो तोला हमेशा समझाय के कोशिश करथों पूजा, लेकिन ये हमेशा सर में चघाय के कोशिश करथे। मुड़ी में घलो चघाबो। हाँ, चघाबे, चघा लेबे। लेकिन पूजा। हाँ बाबूजी। सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। तैं तो मोर एक सूरज चंदा के समान एक झन मोर हीरा बरोबर बेटा अस पूजा। हाँ बाबूजी। सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। आज ये दुनिया में अंजोर करके चलबे, लेकिन अंधेला करके मत चलबे पूजा। सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। ये मोरी आँखी के सूरज चंदा। वाह बाबूजी। सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। ये मोरी आँखी के सूरज चंदा, बेटा, मोरी आँखी के सूरज चंदा, बेटा, तोले हम करबे करे अंजोर, मोर बेटा, तोले हम करबे करे अंजोर। मोरी आँखी के सूरज चंदा, मोरी आँखी के सूरज चंदा, पूजा। हाँ बाबूजी। तोर स्कूल के समय होथे बेटा, जा तैं स्कूल जाय के तैयारी कर पूजा। हाँ बाबूजी। लेकिन एक ठन बात हे पूजा। का बात हे गा? ये तोर सलवार सूट ला सिलवाय रहेंव नहीं पूजा। हाँ। ओ तोर टेलर चाचा करा, ओकर पैसा नहीं देवाय हे बेटा। ओकर पैसा आज ले नहीं देवाय हे बाबूजी? अरे ओती जाय के मौका नहीं लगे बेटा, ओकर पैसा नहीं देवाय हे। तो उही डहन जात हस ना, ते 4000 रुपया हे, ये तोर टेलर चाचा ला दे देबे बेटा। हाँ बाबूजी। पूजा के बाबू। का होगे पूजा के माँ? रद्दा बाट के कारोबार, हैं? अउ लइका के जात, ओतिक ओतिक पैसा ल देवत हस वो। कोई जगह गंवा गे त? अरे, उही डहन जात हे, रस्ता में दे दिही कहत हों। अब मोला जाय के समय नहीं मिलत त। आज ले ओकर पैसा ल वहाँ रोक के राखे चल। अरे, जाय के समय नहीं मिलत पूजा के माँ, देखे। ये दरोगा ह रात दिन खाली रथे तो। अब तक दरोगा काम घलो चलते छे, कतिक भी भेंट ले ना माँ, मैं दे दूँ या। बने धर के लेगबे बेटी। हाँ माँ, ले मैं जात हूँ माँ। पूजा। बाय माँ। बाय बेटी। ए पूजा के माँ। का होगे पूजा के बाबू? ए दरोगा ले सुंदर खाना पीना दे दे, अउ खवा ले, ले तो तहन ओकर बाद ओला मोर प्लाट ला देखा दूँ। बन जाही वो। आइए बेटा। काय दाई? आ गा। चल गा, एक कौरा खा लेते। तुमन तो जानत हो दाई, मैं बिना कमाए खांव नहीं तेला। वाजिब बात हे। ये हमर बेटा इतना ईमानदार हे कि जब तक काम नहीं करे तब तक खाना नहीं खाए। कतेक सुंदर विचार हे गा। अइसे करबे? हाँ। मैं एला खेत डाहर देखा के लात हों, जब तक एकर लिए गरम गरम भोजन बना के रखे रहिबे। ए पूजा के माँ। का होगे पूजा के बाबू? गरम गरम भोजन बना के रखबे। हाँ, पूजा के बाबू, मैं गरम गरम बना के रखे हों। ए दरोगा। काय मालिक? चल बेटा, मैं तोला मोर प्लाट ला देखा देथों बेटा। खेत डाहर जाबो मालिक? हाँ, खेत डाहर जाबो। चल, चल बेटा। मोर खेती खार झुम झुम, मन भंवरा नाचे झुम झुम, किंजर के आबे मन भंवरा रे, किंजर के आबे मन भंवरा रे। मोर खेती खार झुम झुम, मन भंवरा नाचे झुम झुम, किंजर के आबे मोर भंवरा रे, किंजर के आबे मोर भंवरा रे, किंजर के आबे मोर भंवरा रे। दरोगा। हाँ। वाह बेटा, तैं तो अइसे गाना सुनाय मोला। हाँ। ये मोर दिल ला चुभ लिस बेटा। एक से सेक। अइसे? कोई आगू डाहन अउ बढ़तेंव ना। हाँ, हाँ। ते तोर मति जिदिर बिदिर हो जातिस। वाह रे सिदिर बिदिर वाला, मैं एकर सेती कहत हों बेटा। हाँ। काबर चुप्पे चुप आय रहिते ना, अभी रस्ता नहीं कटतिस। नहीं कट। अउ तैं गाना गाय, हाँ। तोर गाना ला सुनेंव, अब ये हमर प्लाट में घलो पहुंच गेन बेटा। प्लाट में पहुंच गेन गा? पहुंच गेन, हाँ। सुनत हस दरोगा? हाँ। वहाँ ते दिखत हे आमा पेड़। अच्छा, वो आमा पेड़ लगे? हाँ, वहाँ ते लास्ट में। हाँ, हाँ, हाँ। अब एती ल देख, वहाँ ते अमली दिखत हे। ये अमली पेड़ लगे हे गा? हाँ, हाँ। हाँ, हाँ। उहाँ ले पूरा ये ह मोर 50 एकड़ के प्लाट हे बेटा। ये पूरा 50 एकड़ के प्लाट हे आपके मालिक? हाँ, मोरेच दरोगा, मोरेच। अच्छा, ये बता मालिक। हाँ, हाँ। ये डाहन के प्लाट में का बोआय हे? ये डाहन बोआय ना बेटा। हाँ। ये डाहन ते लाखड़ी हरे। लाखड़ी हे? हाँ, हाँ। अउ करहा फूले माते हे मालिक। हाँ, हाँ, हाँ। अउ ये डाहन के प्लाट में का बोआय हे? ये पूरा बटरी बेटा, बटरी। डंग डंग ले बाढ़े हे मालिक। बेटा, हाँ, हाँ, हाँ। अउ ये डाहन के प्लाट में का बोआय हे मालिक? ये पूरा चना हरे बेटा। लट लट ले फरे हे मालिक। हाँ बेटा, लेकिन अइसे करबे। हाँ। ते लाखड़ी, बटरा, चना सब ला देख लेबे। हाँ। अउ अगर ओमन में कीरा होत होही, है ना? हाँ। तो दवाई डाल देबे अउ फल फूल के अउ टॉनिक डाल देबे बेटा। अउ देख लेबे घूम घुमा के, तोर समय होही खाना खाय के, ते घर आ जाबे। अउ मैं हा एक कन पंचायत डहन जात हूँ। काबर? सरपंच कहत रहिसे, दाऊ पंचायत में आबे, जरूरी काम हे कहत रहिसे। ले ठीक हे मालिक, मैं पूरा खेत खार ला घूम लूँ अउ अपन समय में खाय के समय आ जाऊँ। खाना खाय के समय पहुंच जाबे बेटा। ले मैं जात हूँ। चल गा, मालिक कहे पूरा खेत खार ला घूम लेबे बेटा दरोगा, ओकर बाद खाय के समय में घर डाहन आ जाबे कहे। चलो खेत खार ला घूमना चाहिए। धनी बिन जग लागे सुन्ना रे, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। मोला सोना चांदी महल अटारी। बने बिन जग लागे सुन्ना रे, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। देख तो परमात्मा, आज मोर लइका ह, माँ, जात हँव संगवारी मन सन घूम के आहूँ कहिके गे हे। देखत हँव, ओकर कॉलेज जाय के समय होगे, पर अतिक जान मोर लइका के पता नइ हे भगवान। चल परमात्मा, आज मैं लइका ल बुला लेथँव, काबर ओकर कॉलेज जाय के समय होगे। कहाँ हस बेटा, कहाँ हस प्रेम? आ जा मोर लाला। माँ, पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा। माँ, तें मोला आवाज दे हस माँ? हाँ बेटा। का बात हे माँ? बेटा। हाँ माँ। ये दे कॉलेज जाय के समय होगे बेटा। हाँ माँ। अतिक जान ले कइसे घर डहर नइ आत कहिके तोला हाँक पारत रहेंव बेटा। माँ, ये दे देख ना, दोस्त यार मन सन घूमे बर गे रहेंव माँ। बेटा। हाँ माँ। तें घूमे फिरे कथस गा। हाँ माँ। आज तोर बाबूजी रहतिस। हाँ माँ। त हमला कोनो बात के चिंता फिकर नइ रहितिस बेटा। माँ। ये घर बिन। हाँ माँ। दू पइसा बर रोजी मजूरी करत हँव बेटा। हाँ माँ। आज तो पढ़े लिखे बने करत हँव गा। हाँ माँ। घर ला चलात हँव मोर लइका। हाँ माँ। आज बने पढ़बे लिखबे, ये गरीबिन के सहारा बन जाबे मोर लइका। हाँ माँ, तें चिंता मत कर माँ, एक दिन मैं अच्छा से पढ़हूँ, अच्छा से लिखहूँ, कोनो कर जाके नौकरी करहूँ माँ, तोर सहारा बन के रहूँ माँ। बेटा। हाँ माँ। कइसे चिंता नइ करहूँ गा? आज तोर बाबूजी हा दाऊ कर ले करजा लाने रहिस बेटा। हाँ माँ। कतको कमात हन, तभो ले एको कन पइसा करजा नइ चुका हन गा। नइ चुका हन माँ। आज बने नौकरी चाकरी में लगबे। हाँ माँ। ये गरीबिन के करजा ल उतार देबे मोर लइका। हाँ माँ। पर माँ, देख ना, समय ह बढ़ जात हे, मोला कॉलेज जाय बर लेट होत हे माँ। हाँ। मैं कॉलेज जात हँव माँ। कॉलेज जात हस बेटा? हाँ माँ। देख बेटा, कॉलेज जाय बर तो जात हस, पर अपने रद्दा म जाबे, अपने रद्दा म आबे बेटा। हाँ माँ। अब आज के जमाना बहुत खराब हे मोर लइका। खराब हे माँ। कोई काकरो बरत ल नइ देखे बेटा। नइ देख पाय माँ। संगति करबे ना, देख सुन के करबे मोर लइका। हाँ माँ। काबर? हाँ माँ। एक संगत अइसे हे, ते तोला बना दिही। अब एक संगत अइसे हे, तोला बिगाड़ दिही मोर लइका। बिगाड़ दिही माँ। तेकरे सेती कहात हँव गा, देख सुन के संगति करबे मोर लइका। हाँ माँ, तें चिंता मत कर माँ, मैं अपने रद्दा म जाहूँ, अपने रद्दा म आहूँ माँ। मैं अइसे कोई गलत काम नइ करँव माँ, जेमे तोर सर झुके माँ। हाँ। चलो ठीक हे माँ, मैं कॉलेज जात हँव माँ। ले खुशी रह मोर लइका। हाँ माँ। जल्दी आ जाबे बेटा। हाँ माँ। चल गा, खेत खार ला घूम रहेंव, अब एक निक आराम कर लेथँव, ओकर बाद खेत डहन जाहूँ। हाय पूजा। हाय आरू। कइसे हस पूजा? मैं बढ़िया हँव आरू। हाँ। तें कइसे हस? मैं ठीक हँव पूजा। का बात हे आरू? हाँ। आज भारी खुश नजर आत हस। मोला कहेस पूजा? हाँ। मैं ना नर्सिंग के कोर्स करत रहेंव रायपुर में। अच्छा। तो एग्जाम दे रहेंव ना पूजा। हाँ। तो मैं ना फर्स्ट डिवीजन से पास हो गेंव पूजा। अइसे का? हाँ। बधाई हो यार। Thank you पूजा। लेकिन हाँ, हाँ? सिर्फ बधाई से काम नइ चले। तो का चाहिए बता ना? तोला ना पार्टी दे ला पड़ही। पार्टी दे ला पड़ही? हाँ। पार्टी कभी और दिन करबो ना पूजा। ठीक हे आरू। पूजा, तें भी तो शिक्षा कर्मी के फॉर्म डाले रहिसे, का होइसे ओखर? हाँ यार, डाले तो रहेंव, हाँ। लेकिन 95% आए के बावजूद मोर नौकरी नइ लगिस यार। बहन, कोई बात नहीं, ऐसे भी ना तें बड़े घर के बेटी हरस। नहीं आरू। हाँ? मैं बड़े घर के बेटी हूँ, एकर मतलब मोर नौकरी लग जाही? ऐसे नहीं होय आरू। हाँ। नौकरी लगे बर बहुत ज्यादा मेहनत अउ बहुत ज्यादा पढ़ाई करे लगथे यार। हाँ बहन, वो बात तो तें सही बोले। वैसे आरू। हाँ। आज हमन कॉलेज काय में जाबो? बस में तो रोज जाथन, आज पैदल जाबो का? पैदल जाबो? हाँ। पूजा। हाँ। यहीं पास रहिबे, मैं पिंकी ला बुला के आत हूँ। हाँ, आरू। ले, ठीक है, मैं जात हूँ ना। चल यार, समय ला देखथों तो 11 बज चुके हे। अब मोर कोनो दोस्त यार भी नजर नहीं आथे। अगर रास्ता में कोनो दोस्त यार मिलही तो देखते हुए चलथों। चल रे दादा, कतिक झन ले बइठबो? बइठबो त हमर घर दाई ह गारी दिही, घर डाहन जाथन, काबर भात साग ला रांध डरे होही, खाबो तहान फेर खेत डाहन आबो। ये रोगहा खेत डाहन का करत होही गा? हैं? कहीं करे दादा, हमला घर डाहन जाना हे। ये ह खेत डाहन आके झपाय झपाय हे, ये पुचपुचिन टूरी घलो खेत डाहन हे। एती देख तो टूरी, एती देख तो टूरा, मामला मोला समझ आगे पूरा पूरा। पहिने हे स्पेशल कपड़ा, कुछ न कुछ तो हे लफड़ा। आहा, घर जाए म काम ह नी बने। ये मन का करथे, का नी करे, तेला मोंघा म सपट के देखना हे। चलना चाहिए। अरे, ये काकर पैसा होही? अरे, इतना सारा पैसा! अरे यार, रास्ता में कोनो न कोनो नजर नहीं आथे, पर ए होही ते होही काकर? चलो, रास्ता में चल के देखथों, अगर कोनो राहगीर के होही तो देते हुए चलथों। ये रोगहा आधा मारहूं कहिके धरे रहेंव तेला बिन परिस वो। अरे वो पैसा मोर हे रे दादा, दे दे। यार, अतका दूर तो चल के आ गेंव, पर मोला रास्ता में कोनो नजर नहीं आथे। बस एक लड़की मोला जरूर नजर आथे। अगर एकरे पैसा होही तो इही ला जाके पूछथों। वाह रे अंधरा, ओ लड़की आगू म खड़े हे ते तोला दिख गे, अउ मैं मोंघा म सपट के देखत हों ते तोला नी दिखही। फेर हमला का करना हे दादा, मोंघा म सपट के देखना हे। मगर ये लड़की से बात करों ते करों कैसे? अरे मुंह में करना रे, मुंह में। पर बात तो करना चाहिए, पूछथों। हेलो मैडम। एक नजर मा मोला दीवानी बना ले, मया हो गे रे तोर संग, मया हो गे ना, मया हो गे रे तोर संग, मया हो गे। अरे यार, ये लड़का ल देखथों तो किसना इतमाथे। अगर ये लड़का मोर जिंदगी में आ जाही ना, तो मोर जिंदगी फूल सा बहार खिल जाही। पर हाँ, ये लड़का के बारे में पता करना चाहिए। हाँ मिस्टर। अरे बोलो ना रे सिस्टर। मैडम, रास्ता में चलत रहेंव, ए रास्ता में मोला पैसा मिलिस, आसपास देखेंव, कोनो नजर नहीं आइस, बस एक तिही नजर आहस, ओकरे सेती पूछत हों, काय पैसा आपके का? जी नहीं, ये पैसा मोर नो हरे। मैडम, एक बार अपन पर्स ला अच्छा से चेक करके देख लेव ना। ए मिस्टर, तोला एक बार में समझ नहीं आथे का? ए पैसा मोर नोय बोल देंव ना, तोर असन लड़का ल मैं अच्छी तरीका से जानथों। जहाँ मोर असन सीधी सादी लड़की देखो नहीं कि अपन प्यार के जाल में फंसाना शुरू कर देथो। बिल्कुल सही बात। काबर, मैं अच्छी तरह जानथों, एकर असन पुचपुचहा टूरा मन ला देखबे, तहान बने बने टूरी ल देखथे, तहान डिंग मारे ल देखथे, डिंग मारे ल। फेर हमला का करना हे दादा, मोंघा म सपट के देखना हे। देखो मैडम, जैसे आप सोचत हो ना, वैसे लड़का मैं नो हों। जानत हों मैं तोर असन लड़का ला। अच्छा, तो ये पैसा आपके नो हे ना? नोय बोल देंव ना। बिल्कुल नो हे ना? नोय मतलब नोय। अरे चल यार, कोई बात नहीं, अगर ये पैसा ये लड़की के नो हे, तो रास्ते में कोनो राहगीर मिलही, ओला देते हुए चलथों। अरे हाँ यार, मोला भी मोर बाबूजी पैसा दे रहिसे। हो ना होए या वही पैसा होही त एक बार बैग ला चेक कर लेना चाहिए। अरे हाँ यार, ये तो वही पैसा हे। अउ जाने अनजाने में मैं लड़का ला भला बुरा बोल परेंव। पर एकर से तो बात करे लगही, पर एकर से बात करूं तो करूं कइसे? पर हाँ, बात तो करे ला पड़ही। ए, सुनत हस मिस्टर? हाँ मैडम। दरअसल ओ पैसा मोर हरे यार। अच्छा, अभी तो बड़े बड़े बात करत रहे मैडम कि तोर जैसे लड़का ला मैं अच्छी तरीका से जानथों करके, पर अभी कैसे याद हो कि ये पैसा मोरे करके? दरअसल हाँ? आज के जमाना खराब हे ना, आजकल के लड़का मन ह अइसेच होथे, तेकर वजह से जाने अनजाने में मैं तोला उल्टा सीधा बोल परेंव। वाह रे पुचपुचहिन टूरी, अभी ओ टूरा तोला पूछिस हे, ये पैसा तोरे का मैडम कहिके, त मार तनतिन तनतिन करके सेखी बघारत रहेस, अउ अभी वो पैसा मोरे कहत हस। फेर हमला का करना हे दादा, वो पैसा काकरो रहे, मूंगा म सपट के देखना हे। अच्छा मैडम, ये पैसा आपके ना? हाँ जी। ये लो आपके पैसा। Thank you. वाह रे पुचपुचा, एक नीक ओ टूरी का मीठ मीठ गोठियाइस, तहान ओकर बात में आके पैसा टुप ले दे देस। फेर हमला का करना हे दादा, मूंगा म सपट के देखना हे। वैसे अच्छा लगिस मोला जान के कि हमर छत्तीसगढ़ में ना आज भी इंसानियत जिंदा हे। हाँ, मोर माँ ह ना मोला इही संस्कार दे हे। ते नहीं जानस टूरी, ये छत्तीसगढ़ हे। छत्तीसगढ़ में आज भी इंसानियत जिंदा हे। फेर का होगे, फोकट के चाउर ला खात हे ते। फेर हमला का करना हे दादा, मूंगा म सपट के देखना हे। अच्छा संस्कार दे तोर माँ जी हा। हाँ। वैसे ते रथस कहाँ? मोला के हे? हाँ। मैं तो बरही रथों, बरही। ये दादा, अब ये टूरी मरही। बरही रथस? हाँ। बरही तो मैं भी रथों, लेकिन तोला नहीं देखे हूँ। कहाँ से देखबो मैडम? काबर गरीब घर के लइका हों ना, कोनो कर रोजी मजदूरी करथों, तब एक बीता पेट ला भरथों अउ कॉलेज जाए बर निकलथों मैडम। ऐसे का? वैसे तोर माता जी के का नाम हे? मोर माँ के नाम पूछे हो? हाँ। मोर माँ के नाम ना दुखिया हे, दुखिया। अच्छा, वही दुखिया जेला मोर पिताजी हा कर्ज दे हे। वैसे सब ला तो बताएस, हाँ। लेकिन तोर नाम ला नहीं बताएस। ये तेरे, आप भीतरी कोती खुसरत हे मन। अच्छा, तो ते मोर नाम जानना चाहत हस? हाँ जी। बता दों? बता देना। सच में? हाँ जी। अरे मोर नाम तो प्रेम हे, प्रेम। अरे दादा रे, यह का खतरनाक नाम हे रे? परेत कथे, परेत नाम हे ये टूरा के, त ये टूरी के नाम परेतिन तो नहीं होही? अउ मैं तुमन ले खतरनाक हों रे, मैं सोधे हों, सोधे। आज रात भर तुमन ला दोनों को चुहकहूँ। फेर हमला का करना हे दादा, मूंगा म सपट के देखना हे। वाह, क्या प्यारा नाम है प्रेम। हाँ, वैसे मैडम, हाँ जी। आप तो मोर सब चीज पूछ डरे हो, मोर नाम, मोर गांव, मोर माँ के नाम, लेकिन आपके गांव, आपके पता, आपके बाबूजी के नाम, आपके नाम नहीं बता हो। मोर बाबूजी के नाम पूछेस? हाँ। मोर बाबूजी तो ए गांव के दाऊ, मोर बाबूजी के नाम तुकाराम हे। जानत हन तोर दादा ला, कहत के दाऊ, लेकिन खा लेथे खवाउन नहीं दे। अच्छा, तो इही दाऊ तुकाराम के लड़की हे, जेकर से मोर बाबूजी कर्जा ले रहिस हे। अब मोर नाम ले पूछिस ना? हाँ। मोर नाम तो मोर माँ बाबूजी बड़े प्यार से पूजा रखे हे, पूजा। मैं तुमन ला पूछथों गा, काकर दाई ददा नफरत से रखत होही? एकर दाई ददा ह एकर नाम ला प्यार से रखे कथे। मार धर दिस अउ देती दनादन। फेर हमला का करना हे ददा? मूंगा म सपट के देखना हे। वैसे एक बात पूछों का? हाँ। ते कहाँ जात हस? मोला के हे? हाँ। मैं तो कॉलेज जात हों। कॉलेज जात हस? हाँ। कॉलेज तो मैं भी जात हूँ। हाँ। लेकिन तोला कॉलेज में कभी नहीं देखे हूँ। अरे, कहाँ से देखबो मैडम? काबर मैं पढ़ाई ना प्राइवेट करथों, प्राइवेट। अच्छा, प्राइवेट करथो? हाँ। एक बात बोलों का? बोल ना। तोला कोई एतराज तो नहीं होही ना? अरे, एमे एतराज वाली का बात हे? ते भी कॉलेज जात हस, हाँ। मैं भी कॉलेज जात हूँ। चल ना, साथ में कॉलेज जाबो। वाह, ये तो बढ़िया के बात हे। चल ना, दोनों साथ में कॉलेज चलबो, रास्ता भी कट जाही, हम दोनों कॉलेज भी पहुंच जाबो। ठीक है। चलो। चलो। संगवारी रे, चल स्कूल जाबो, चल स्कूल जाबो, जिंदगी के रद्दा ला बनाबो। जाबो रे, जिंदगी के रद्दा ला बनाबो। जाबो रे, जिंदगी के रद्दा ला बनाबो। जाबो रे, जिंदगी के रद्दा ला बनाबो। चल दे रे, रोगही रोगहा हो, मोर पूरा काम ला बिल्होर के रख दे। मैं घर जाहूं कहत रहेंव, ते लइका मन के सेती मैं घर नहीं गेंव। आहा, घर जाए म काम नहीं बने। काबर? छुट्टी होही ताने मन खेत डाहन चना ल गिदियाए बर होही। मैं भूख मरहूं त मरहूं रे ददा, फेर ये मन ला मोंगा म सपट के देखना हे। लक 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 करत दाई, तोर दोनों नैना वो तो लग जा फूले। लक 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 करत दाई, तोर दोनों नैना लग जा फूले। गजब फूले, गजब फूले। ओहो, समय देख तो, ते शाम के 7 बज गे। न कोई बस नजर आथे, न रास्ता में कोई मोर सहेली नजर आथे। मैं अकेली लड़की, सुनसान रास्ता, हो न हो मोला कुछ हो जाही ता। पर हाँ, हिम्मत नहीं हारना चाहिए। अगर रास्ता में एक आध झन राहगीर मिल गे, तो जाके देखना चाहिए, ओकरे साथ अपन घर चल दूँ। अरे चल यार, कॉलेज के समय तो मोर खतम हो गे हे, अब मोला घर जाना बहुत जरूरी हे। मोर घर में मोर माँ मोर इंतजार करत होही। अरे यार, ये तो प्रेम असन लागथे, जाके आवाज देना चाहिए। प्रेम। आह! मैं केहेंव ना, ये रोगही रोगहा मन चना डाहन पेरही कहिके। काली चना ल गिदिया गे हो रे, आज वो बटरा डाहन आके झपा गे। फेर हमला का करना हे ददा, मोंगा म सपट के देखना हे। अरे पूजा तैं? हाँ प्रेम। का होगे? कहाँ जात हस? मोला कहे पूजा? हाँ। मैं तो घर जात हूँ। घर जात हस? हाँ। तोर से एक रिक्वेस्ट रहिसे प्रेम। बोल ना। ते का मोला घर छोड़ देबे का? अरे नहीं पूजा, ये ते कैसे बात करथस पूजा? मैं तोला घर छोड़े बर नहीं जा सकों पूजा। देख ना प्रेम, सुनसान रास्ता, मैं अकेली लड़की, हो ना हो मोला कुछ हो जाही ता। अरे नहीं पूजा, पर पूजा, मैं तोला छोड़े बर नहीं जा सकों। अरे चल दे ना रे, जब टूरी तोला अतिक जिद करत हे। कोई मोला ये गांव के का झन दाई मन कहि दे, चल रे बेटा दरोगा, एक निक मोला खेत डाहन छोड़ के आबे कहिके, मैं तुरंत। फेर हमला का करना हे ददा, मोंगा म सपट के देखना हे। प्लीज प्रेम, चल ना प्रेम। अरे नहीं यार, काबर ते कहाँ अमीर घर के बेटी अउ मैं कहाँ गरीब घर के लड़का। अगर हम दोनों ला रास्ता में कोनो चलत देख लिही, त ये दुनिया वाले मन का सोचही पूजा? छोड़ ना यार दुनिया वाले के बात ला, प्लीज प्रेम, चल ना प्रेम। अरे यार, नहीं जा सकों पूजा। प्लीज प्रेम, चल ना प्रेम। अरे यार, अब ये अतका जिद करत हे तो जाए ला तो पड़ही, चलना चाहिए। मैं जानत रहेंव रे जिसुट्टा, ते जाए बर खुदे मरत रहे। ओ ऊपर ऊपर, अरे बेटा, मैं नी जांव, नी जांव कहत रहे ते हा। ले चल देव रे, चल देव। ले ठीक हे पूजा, चल तोर घर छोड़े बर चल दूँ। चल प्रेम। हाँ पूजा, चल। ये पूजा के बाप। अरे का होगे पूजा के बाबू? कैसे दरोगा, ते मोला खाना खा लिया हे वो? हाँ, हे वो। ले, ओला काम बुता चेत नहीं रहत तइसे लागथे। खाए पिए के। अच्छा, इही तोर घर ए? हाँ। चल देव रे, पूरा खेत खार ला गिधिया गे। खुशी रह बेटा। चल रे दादा, हमू घर डहन जाबो। पूजा, अभी तोरे सुरता ला करत रहेन बेटा। पूजा बेटी कइसे दिखत हे करके। माँ, ओ बाबूजी मोला पइसा दे रिहिसे न माँ, टेलर चाचा ल छोड़े बर। तेला दे के चक्कर में मैं लेट हो गेंव माँ। अब मोला रही रही मोला खिसियावत। अरे, कइसे नइ कहूँ? लइका अतिक बेर नइ आए कहिके। एक जान हो गए, कइसे नइ आए कहिके। तो ओकर पइसा दे पूजा? हाँ बाबूजी। हाँ, ठीक हे बेटा। ले ठीक हे पूजा, मैं जात हँव पूजा। वाह, रुक जा ना प्रेम, आज पहली बार हमर घर में आहस, एक कप चाय ला तो पी के जा। अरे नहीं पूजा, फिर कभी आहूँ ना तो पी के जाहूँ, अभी जात हँव। प्रेम। अच्छा, मोला तो अइसे लगत हे, एक लड़की के साथ में एक लड़का ना, वो समय से बेसमय, एमे तो कुछ गड़बड़ लगत हे। अरे दरोगा! काय मालिक, काय मालिक, काय मालिक? ते कहाँ रहे रे? भीतरी डाहन गोबर कचरा करत रहेंव मालिक। अउ मैं तो खेत ले नइ आए कहत हँव। भीतरी में रहेंव, भीतरी में। अइसे? हाँ। कइसे करत रहे भीतरी में का? गोबर कचरा दाई। त कतिक बेर के आहस ते खेत ले? मैं तो बड़ जान के आहँव। ए लड़का रहिस तेला देखे हस रे? वाह, ओला त मैं देखे हँव गा। ये कोन लड़का रे? दुखिया के। अच्छा, ओ प्रेम कथे ते? हाँ, प्रेम। है ना? हाँ। अरे दरोगा। हाँ। ये बता, पूजा के स्कूल के बजे लगथे रे? 10 बजे मालिक। 10 बजे। अउ छुट्टी के बजे होथे? 4 बजे मालिक। अउ आज के बजे आथे रे? 7 बजे मालिक। 7 बजे। इही चीज हा मोला कुछ गड़बड़ लगत हे रे दरोगा। कुछ गड़बड़ नइ हे मालिक। हाँ। ओ पूरा पूरा गड़बड़ हे। पूरा पूरा गड़बड़ हे ना? मोला दाल में काला लगत हे रे दरोगा। दाल में कुछ काला नइ हे मालिक, दाल में पूरा पूरा काला हे। पूजा के बाबू। का होगे? ते हा बिना जबरन के हमर लइका ऊपर भरम भूत झन कर वो। ये अइसे आथे त तोला अच्छा लगत हे? अई, त एक ठन स्कूल में पढ़थे, आए जाए बर देरी होगे, त संघरा आगे घर छोड़े त का होगे वो? अरे 4 बजे के अवइया या 7 बजे आथे, ये तोला बने लगत तेला? अई, त कोई दिन लेट घलो हो जाथे। अई, अउ बने पइसा धराए रहे। अई, ए भेजवा नइ सकत रहे घर का। बने कहत दाई, बने कहत हस। त ए अंगरी ल देख ला, काबर कथस वो? ए अंगरी से बने बने कुम्हड़ा रखिया सड़ जाथे, ते ए दाऊ का चीज हे? वाह! हाँ, मैं कुम्हड़ा रंग रंग के गोठियात रही चंडाल। रंग रंग के गोठियात हस। कहियो रखिया तुमाय का तम सारे। ए अंगरी ल भलन मत देख ला वो। अरे जो करे तो मोला करन दे, ते घर डहर रह। पूजा के बाबू। हाँ। तोरे असन इसने भरम भूत करई में वो। बने बने घर टूट जाथे। कोई बात नहीं, जा, जो मोला करना हे, मैं करूँ। अउ का सिखाए वो? बच्चा का सिखाए। अच्छा, चल घर डहर, जो करना हे मैं करूँ। जा, जा, अरे दरोगा। चमका दे, जा। अपन के बाई नइ संभाल सके मार, तन दिन, तन दिन करत। कोई ये मोर बाई होतिस ना, त ये बाई, ये कर बइठ, बइठ के हो मतलब बइठना चाहिए। अच्छा। ये बाई, ये कर ले उठ तो, उठ तो के हो मतलब उठना चाहिए। अच्छा। अउ कोई बात ला नइ मानी। हाँ। ते धरेंव लउठी। अच्छा। अउ देंव दाएं, दाएं, दाएं। वाह, तोर तो बाईच नइ हे रे। रतिस त मालिक। रतिस त मालिक। वाह रे रतिस वाला। अरे दरोगा, मैं लगात हँव फोन रे। हाँ। हम बहुत कड़क हवलदार हूँ, मालूम? हम ना मालगुजारी जमाने के हवलदार हूँ। पहले हम बस्तर में था जी, इधर कैसे ट्रांसफर हुआ मालूम? अरे चोर समझ के जेला लगाए तारा, ओ साले निकलिस कमिश्नर के सारा, सीधा ट्रांसफर। का करे, हमारा भी नाम ऐसा नहीं है, हम बहुत कड़क हवलदार हूँ। हमारा नाम सुनोगे, हवलदार पी के उल्टे। ये जलवा है हमारा भाई। वइसन बात नो हे, हंसे के बात। पी के नाम है यार, उंडे सरनेम है। ये साले काकर फोन आगे साले रे। हेलो, कोन अस बे? अच्छा, हवलदार, आवाज समझ नहीं आथे। अरे यार, नेटवर्क के प्रॉब्लम है साले हा। अरे हाँ, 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 पकड़िस। अरे कौन? हाँ। हेलो। हवलदार। अरे दाऊ जी। हाँ, हाँ, हाँ। नमस्कार, नमस्कार दाऊ जी। नमस्कार, अभी समझे का आवाज ला? कैसे याद करा भाई? अरे थोड़ा इमरजेंसी काम है, जरूरी काम है। ऐसे? थोड़ा जल्दी आना। हाँ, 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 अभी आत हों भाई। हाँ, तुरंत आ हवलदार। अब याद करूँ, मैं नहीं आऊँ। हाँ, हाँ। हाँ, ठीक है, मैं अभी आत हों भाई। थोड़ा जल्दी आ। वाह, दाऊ जी, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। राम राम, राम राम, राम राम। साले वर्दी वाला देख के राम राम, राम राम। त भगवान के नाम ला नहीं लेबे? अरे भगवान के नाम लेबे त राम राम, राम राम। अरे मोर दरोगा, अरे हवलदार। दरोगा है मोर हा। तोर दरोगा है? हाँ। अरे गोबर चोता। कुछ के कुछ बोलथस। साले हवलदार पी के उंडे ल इसने समझस रे। ये साहब। का होगे रे? तुमन पीएच के उंडे रथो? चुप बे। कहे जानना तानना हरामखोर। त तुही मन तो कहाथो हवलदार पी के उंडे कहिके। अरे बेटा। हाँ तो बोलो ना बेटा। मैं तोर बेटा हूँ रे। त आपे मन तो बोलथो बेटा। तेरे उल्लू। अरे पी के नाम है, हाँ। उंडे सरनाम है रे बेटा। अब मैं का कहत हों? हाँ। ये साहब ला पीएच के उंडे रहत हो। हाँ। जी बोलत रहता। हाँ, दाऊ जी, कैसे याद करे हो भाई? हवलदार, हाँ। एकर सेती बलाय हों। कैसे? ओ हमर गांव में एक झन दुखिया गरीबिन हे। हाँ, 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 हाँ। तेकर एक झन बेटा, अच्छा। जेकर नाम प्रेम। प्रेम। जेन हा, हाँ। मोर बेटी पूजा के साथ में, अच्छा, अच्छा। छेड़खानी करे हवलदार। वो प्रेम नाम है वो टूरा के? हाँ। वो तोर लड़की ला छेड़खानी करे? छेड़खानी करे हवलदार। वो साले टूरा कतिक हिम्मत। हवलदार। दाऊ के बेटी ला छेड़खानी कर दिस। तब कैसे करना है वो बता तो। लड़का ला अरेस्ट करना है। अरेस्ट करना है? हाँ। बेफिकर मत कर दाऊ जी, ऐसे केस बनाहूँ साले 2-4 साल के लिए अंदर। बिल्कुल नहीं छोड़ना हवलदार। बेफिकर मत करना। हाँ, हाँ। हाँ, लेकिन प्रॉब्लम है दाऊ जी। ऐसे का बात है हवलदार? एक बोरा दुबराज के चाउर। अच्छा। अउ एक कट्टा रहेर के दाल, तब काम करेगा हवलदार। त ओकर बिना काम नहीं होय। रे, आपसी बात ला ते कैसे जान लेबे रे गोबर चोता? अरे ठीक है हवलदार, हाँ। मैं ना दरोगा के हाथ में तोर घर तक भेजवा दूँ। ऐसे? हाँ। बिल्कुल ते फिकर मत कर, अभी जात हों, अभी अरेस्ट। बिल्कुल, लड़का नहीं छोड़ना। हाँ। अरे नमस्कार हवलदार। चल नमस्कार, नमस्कार। चल चलना चाहिए। ए भाई साहब, ये दुखिया बाई का घर कौन सा है भाई? दुखिया बाई का? हाँ। वो सामने पीपल झाड़ दिख रहा है ना? अच्छा, अच्छा, अच्छा। उसके बगल में छोटा सा झोपड़ी है। हाँ, हाँ, हाँ। वही दुखिया बाई का मकान है। अच्छा, यही मकान है। अरे, कोई है घर में? आई, कौन है वो? कहाँ? अरे, कोई है घर में? का होगे साहब? अरे, अच्छा, ये हरे गा। कस वो? हाँ साहब। तोरे नाम दुखिया बाई हे वा? हाँ साहब। हाँ, तोर मोर नाम दुखिया बाई हे साहब। तोर टूरा के का नाम हे? मोर बेटा के तो प्रेम नाम हे साहब। प्रेम नाम हे? हाँ साहब। कहाँ हे वो? वो तो कॉलेज गे पढ़े बर साहब। ओकर नाम लेके मोर कर वारंट हे। नहीं साहब, ये तुमन का बात ला कहत हो साहब? आज मोर लइका कोई गलती नहीं करी। हाँ। हाँ, तुमन रिपोर्ट लिखो कथो, ये गलत बात हे साहब। दाऊ जी हा रिपोर्ट लिखवाए मोर करा कि मोर बेटी ल छेड़खानी करे कहिके वो। नहीं साहब। अब ते कथस मोर बेटा अइसन गलत काम नहीं करे। नहीं साहब, आज ये गरीबिन हा हाँ। अपन लइका ला अपन संस्कार दे साहब। अरे वो कोई लड़की सर आँख नहीं खुला, नहीं देखी। अरे सब अपन अपन लड़का ला बने थे कथे वो। कोन ह खराब हे कही अपन लड़का ला? नानचुन रहिस, तहन मोबाइल ला धरा दिस, हैं? तहन वो कार्टून देखत हे। एक कन बाढ़िस तहन अउ गेम खेलत हे। एक कन अउ बाढ़िस तहन, ए भाई साहब, कहाँ से यार, हेलो, आना चलते हैं पावर हाउस, सोलेग पीते हैं साले को, कहा। हैं? कहाँ हे तोर बेटा, बुला। कल आत होही साहब, कॉलेज ले साहब। अच्छा। ए, का बात हे साहब? तोरे नाम प्रेम हे? हाँ साहब, मोरे नाम प्रेम हे। साले दिखने में हैंडसम, साले टूरी मन ला छेड़खानी करथस बे। अरे नहीं साहब, ये आप कैसे बात करत हो? आप जेन बात बोलत हो ना, वो बिल्कुल गलत हे साहब। अरे दाऊ मोर करा रिपोर्ट लिखवाए रहे यार। कैसे? अरे मोर टूरी ले छेड़खानी करे कहिके। अरे नहीं साहब, ये आप कैसे बात करत हो साहब? देख, हमर सरकारी काम हे, हमला तोला अरेस्ट करना हे, मतलब करना हे। अरे नहीं साहब। ऐसे झन गोठिया साहब। हाँ? आज वो लइका के कोई गलती नहीं। देखो भाई, हमन कुछ नहीं जानते। नहीं साहब। तुम कोर्ट में जमानत में छुड़वा लेना, वो तुहर काम हे। फिलहाल मैं अंदर करहूँ मत। नहीं साहब। साहब, मैं ऐसे कोनो काम नहीं करूँ साहब। वो नहीं हो सके, कुछ नहीं होने वाला। अरे कुछ नहीं हो, चल। अरे नहीं, नहीं साहब, मैं कोई गलती नहीं करे साहब, मोला छोड़ देना साहब। नहीं साहब। अंदर मतलब अंदर। किस्मत के आंधी ऐसे ही चली के कश्ती के किनारा आज मोरे सहारा बेटा, यहू सहारा। ये बोले, मेरा छोड़ा के लात दे के बर्बाद बा। आज गरीबी का कर कर जाए बर्बाद बा। कि आज बोले कल जी ने छेड़वा के लात दे के बर्बाद बा। अरे दरोगा! काय मालिक? वो प्रेम ल तो लेग गिस होही रे। हाँ, हाँ। हवलदार, हाँ। हाँ। अउ आज तक दुखिया के पति बीमार रहिसे। हाँ। पैसा कतका लगे रे? 5000 मालिक। अउ आज कतका बढ़ गे पैसा रे? 50,000 मालिक। अउ आज ये पैसा नइ दे। हाँ। अउ नइ देबे त का करबे कहे रे? ये घर, दुआर, खेत, खार तो। कहे ना? हाँ। चल रे, तेरे के दुखिया घर जाबो रे। चल। चल। मालिक। हाँ। आ गेन दुखिया घर। आ गेन? हाँ। अच्छा, हवे नहीं, आरो कर रे दरोगा। हाँ। ये दुखिया, ये दुखिया। कोन हो बाबू? मैं दरोगा हरों दुखिया। दरोगा? हाँ। का बात हे बाबू? मालिक आ हे। मालिक आ हे? हाँ। ले का होइस बाबू? मालिक ल बता दे। हाँ। दुखिया घर में आवे कि ओला अंदर भेज दे बाबू। ले हाँ, मैं भीतरी डहन भेजत हूँ। हाँ। ये दुखिया। कोला दुखिया कथस रे? तोला भीतरी बुलात हे। मने अदर डन हवे? हाँ। ऐसे करे दरोगा। हाँ। ठीक हे, दरवाजा पर मैं जावत हूँ। हाँ। ए, दुखिया। का? कैसे उदास दिखथे दुखिया? आज ये बस्ती के मन कोनो तोला कहीं कहि दिस का? अगर कोनो कहीं कहि दिस होही, तो मोला बता देते दुखिया। मालिक। हाँ। कैसे उदास दिखत कथो? आज मोर लइका के कोई गलती नहीं रहिसे, तेला तो बस जेल में डाल दे हो। कैसे उदास दिखत कथो? का ये गरीब के तुमन मजाक उड़ात हव मालिक? दुखिया, आज एक एक दाना ला खवा खवा के तुमन ला पालत हों। ते का आज तोर लइका ला मैं जेल में भेजवा सकत हों? ते कइसे गोठियाथस दुखिया? मालिक, आज मोर लइका के कोई गलती नहीं मालिक, ओला जेल ले छुड़ा के ला दे मालिक, ला दे। वाह दुखिया, अगर तोर लइका जेल गिस, त मोला काबर नहीं बताए दुखिया? अगर ते मोला बताए रहते, मैं तुरंत तोर लइका ला जेल ले छुड़ा के ला दे रहतेंव दुखिया। ला दे मालिक, मोर लइका ला जेल ले छुड़ा के ला दे मालिक। ये गरीबी में तो बहुत उपकार हे मालिक। मैं तो तोर लइका ला जेल के छुड़ा के ला दूहूं, लेकिन दुखिया, तोला मोर एक ठन बात माने ल पड़ही दुखिया। मालिक, आज मोर लइका जेल ले छूट के आ जाही। का बात हे मालिक? ये गरीबी तो हे, बात ला मान ली मालिक। ऐसे दुखिया? हाँ। तो दुखिया, ते हे ना, मोला एक बार खोज के। भाले, अइसन बात झन बोलो भाले। ये तुम्हर मुंह में शोभा नइ दे भाले, अइसन बात झन बोलो भाले। नहीं दुखिया, हाँ भाले। अगर मोर बात ला मान जाबे दुखिया, आज ते हा राज करबे दुखिया, सुखी से अपन जिंदगी ला बिता ले। भाले, ये गरीबिन के तुम्हर सफाई साथ दिखात हे, तेकर साड़ी में तुमन दाग लगा मन कथो। नहीं मालिक, अइसन बात झन बोलो मालिक, झन बोलो। नहीं। तैं मान जा दुखिया, तैं हा बड़ा सुखी से जिंदगी पाबे दुखिया। आज तैं हा राज करके जीबे दुखिया। ब्रह्मा ने लिख दिया छठी रात की राही बढ़े नदी ल घटे रहो जीवन। अइसन बात बोले के तो पहिली ना, ये धरती फट जातिस, ओमे जाके समा जातेंव। जबान संभाल के बात कर दुखिया, काकर सामने में बात करत हस? जे दिन के तोर पति बीमार रहिस, दाऊ, मोला पइसा दे, महीना डेढ़ दू महीना में पटा दूहूं कहे। आज कतका दिन होगे दुखिया, 1 रुपया दे नइ सकत हस। आज मैं गरीबिन रोजी मजूरी करत हंव मालिक, रोजी मजूरी करके तोर कर्जा ला चुका दूहूं मालिक। नहीं कस या, आज तक 1 रुपया नहीं देते। अरे दरोगा! दुखिया कतका पइसा लाय हे रे? 5000 मालिक। आज कतका बने हे? 50,000 मालिक। अउ का कहे रे? हाँ। का कहे? ये घर, दुआर, खेत, खार तोर। कहे ना? हाँ। आज वो समय आ गे दरोगा। अगर दुखिया मान जाथे तो समझा के देख बेटा, अउ नहीं मानही ना, हाँ। तो दुखिया ल घर से बाहर निकाल के ताला लगा देबे रे। ठीक है मालिक। ये दुखिया, हाँ बाबू। ये दाऊ जी कहाथे, ते बात ला मान जाबे दुखिया, ते दूधे खाबे, दूधे अचोबे। दरोगा! का सही का गलत बात बताओ रे समीर बाबू। आज मोर बात ला मान जा कथा। वो तोर मालिक के नमक हराम हो गे। जेकर नमक खाबे दुखिया, तेकर नमक तो लगबे करही वो। पइसा ला के खाए के जन तोला बने लागिस, अउ पइसा ल देख जन तोर आँखी डाहर ले पानी छूटत हे दुखिया। काकर से कइसे बात करना हे, काकर सामने में कइसे गोठियाना हे, तोला अतरो होस नइ हे वो दुखिया। चुटुर चुटुर मारत हे। ए दरोगा! काय मालिक? ए दुखिया ल घर से बाहर निकाल। ताला लगा दे। हो। दुनिया में भटकही त समझ नहीं। नहीं मालिक, आज मोला घर ले झन निकाल मालिक, आज मोला घर निकाल दो। आज मैं कहाँ जाऊँ मालिक, कहाँ जाऊँ? अरे दुनिया में जास, मोला कोई मतलब नहीं है। निकाल रे दरोगा। हो। ते कांचो जास, कांचो आस दुखिया, ये गली गली में जाबे अउ जन जन के ठोकर खाबे, त तोला बने लागही दुखिया। चल, चल, चल रे। निकल घर ले। नहीं, नहीं। ये गरीबी लेकर चल निकालो मालिक। ताला लगा दे रे। लगा दे मालिक ताला। लग गए। लगा मालिक ताला। कोन ताला लगाही रे? लगा ना मालिक ताला। हाँ? लगा, लगा, लगा। ताला लगा। अउ ते का करबे रे? हूँ, लगात हूँ। नहीं दरोगा। लग गे मालिक। चल, चल ये दरोगा। ये चाबी। चल दरोगा। ये चाबी दुखिया ल दे दे। दुखिया ल देबे। वो धरते हैं। चल रे, चल, चल, चल। चल। ये जिंदगी मा सजा देता परमात्मा। आज वो लइका के गलती नहीं, जेल भेजवा दे। ये गरीबी लगा ले परमात्मा। आज ले जा दे जा। फूट गे ना, ये जिनगी मा घुना लगी गे, ये जिनगी मा घुना लगी। भगवान, आज तो मोर लइका के अगोरा करे लागही। काबर? आज वो लइका नइ दिखिस, कहाँ चल दिस बाबा? आज मैं काकरो परछी में जाके अपन जीवन बिता लूँ परमात्मा। आज वो लइका के अगोरा ला करे परमात्मा। सुरता के दिन रात ला मैं हर रो रो के बितावत हँव। तन्हा पियर परगे जेला गुन गुन के सेहरावत। मन के डोरी बिन गुंगवा गे, कइसे कलेचुप जर गे ना। ये जिनगी मा घुना लगी गे, ये जिनगी मा घुना लगी गे। चल परमात्मा, आज मैं काकरो परछी में जाके अपन जीवन ला बिताहूँ। आज मोर लइका के अगोरा ला कर लूँ परमात्मा, कर लूँ भगवान। ए भौजी। हाँ बाबू। ते कहाँ जात हस भौजी? कहाँ जाहूँ बाबू? आज तो मोकर रहे ठिकाना नहीं हे बाबू। आज मोर लइका ला जेल भेजवा दिस, आज मोला घर ले निकाल दिस बाबू। आज गरीबिन जात जाँव कहाँ बाबू? भौजी, ते कहाँ दर दर के भटकबे भौजी? चल ते हा मोर परछी में रहि जाबे भौजी। अउ मैं प्रेम बेटा ला जेल ले छोड़वा के लाहूँ भौजी। बाबू। हाँ। ते गरीबी बात सोचे बाबू। हाँ। आज के जमाना में कोन दूसरा बात सोचत हे बाबू? भौजी, इंसान कब काम आथे? दुख में ही काम आथे भौजी। हाँ बाबू। चल भौजी, तैं मोर परछी में रहि जाबे अउ प्रेम बेटा ला मैं जेल ले छोड़वा के लाहूँ भौजी। चल भौजी। प्रेम बेटा। हाँ काका। तोर संग बहुत बड़े अन्याय होइस बेटा। हाँ काका। आज दाऊ जी तोला जेल भेजवा दिस। आज तोर माँ दर दर के भटकत हे बेटा। हाँ काका। आज ओला मैं परछी में रखे हँव। अच्छा बेटा, ते नौकरी के फार्म भरे रहे का? हाँ, फार्म भरे रहेंव काका। प्रेम बेटा। हाँ काका। वइसे मैं साहब से मिलके तोर नौकरी लग गे बेटा। मोर नौकरी लग गे काका? हाँ बेटा। बहुत बहुत धन्यवाद काका। खुश रह आज जे मोर नौकरी लगा हस काका। हाँ बेटा, सबसे पहिली ते तोर माँ से मिल ले। हाँ काका। एकर बाद कल ते ड्यूटी कर लेबे। हाँ काका। चल बेटा, घर चल। प्रेम बेटा, ए तोर माँ हे बेटा। माँ, पाँव परत हँव माँ। खुश रह मोर लइका। माँ, ये ते कइसे उदास उदास लगथस माँ? ये तोर आँखी ला देखथों, ते आंसू के धार टप टप करके कइसे चुहत हे माँ? का बात हे माँ? बता ना माँ। बेटा। हाँ माँ। आज तोर जेल जाए के बाद हाँ माँ। दाऊ जी घर में आ रहिस बेटा। हाँ माँ। कर्जा ला नी चुकाहूँ कहिके। हाँ। तोर अभागिन माल खा ले। माँ। अरे महतारी आज गली गली ठोकर खाथे बेटा। माँ। माँ। आज ते का बोलत हस माँ? आज ओ दाऊ जी हमन ला चंद पैसा के खातिर आज हमन ला घर से बेघर कर दिस माँ। माँ। हाँ बेटा। देख बे माँ, आज मोर नौकरी लग गे माँ। तोर नौकरी लग गे बेटा। हाँ माँ, आज दाऊ जी के कर्जा ला चुकाहूँ माँ। पर माँ, एक बात अउ हे माँ। का बात? आज ओ दाऊ जी ला आज हमन ला चंद पैसा के खातिर घर से बाहर करे हे ना, देखबे एक दिन ओ दाऊ जी ला तोर चरण में झुका के रहूँ माँ। ले माँ, ते घर में रह माँ, मैं ड्यूटी जात हूँ माँ। ड्यूटी में जात हस बेटा? हाँ माँ। जल्दी आ जा। हाँ माँ। Hello, hello. वाह बाबूजी, आज ते बहुत अच्छा काम करे बाबूजी। तोर असन बाबूजी ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। आज ते मोर प्रति, अपन बेटी के प्रति गलत भावना रख के एक बेगुनाह ला जेल भेजवा देस बाबूजी। ये ते बढ़िया नहीं करे बाबूजी। पर हाँ, ये तोर गलतफहमी ला अगर यहू तोर बेटी सच्चाई में नहीं बदल दिस, त महू तोर बेटी नो हूँ। जाके देखना चाहिए प्रेम का करत हे। पाँव परत हँव माँ। अब काबर पाँव परत हस? माँ, हाँ। तोर बेटा प्रेम हा मोरे कारण जेल गे हे माँ। बेटी, ये गरीबी मन तो अमीर भर के अत्याचार सहत रथे बेटी। आज मोर पाँव झन पर बेटी। अइसन मत बोल माँ। माँ, हाँ बेटी। प्रेम कहाँ हे माँ? वो तो अपन ड्यूटी गिस बेटी। ड्यूटी गिस हे? हाँ बेटी। ले ठीक हे माँ। चल रे दादा, बड़ दिन हो गे, खेत खार डाहन घूमे नइ गे हन, खेत खार डाहन ला घूम लेथन, जाथन। वाह रे बेटा कीरा हो, पूरा मोर चना ल भोंगरा कर देव। रहा बेटा, तुहा मन बर मैं दवा सीतत हूँ। ये भैया, स्पेयर ला ओटे लागबे का गा? 300 देबो जी। 400 प्लस। अरे नी दे रे दादा, उही पैसा खा पी लेबो। चल रे दादा, एक ही हंसी तन। कहाँ जाबे रे कीरा? गदगद ले मारे हों रे बेटा, अब तो मरबे ना। चल रे दादा, एक निक आराम कर लेथन, ओकर बाद घर डाहन जाबो। अरे चल यार, आज मोर कका के बदौलत मोर एक अच्छा जगह नौकरी लग गे। अब मोला ड्यूटी जाना हे, मोला चलना चाहिए। अरे यार, ये तो प्रेम असन लागथे, जाके आवाज देना चाहिए। प्रेम। कोन मोला परेम कथे का रे? मैं परेम नो हों रे, मैं तोर फोटो के फरेम हों। ये रोगही रोगहा मन हा फेर खेत डहन आगे। वो अतिक दिन ले चना अउ लाकड़ी ल गिधियाव रे, अब बटरा ल गिधिया लागे। फेर हमला का करना हे ददा, मोंघा म सपट के देखना हे। अरे पूजा तैं। हाँ प्रेम। का होगे? कहाँ जाथस प्रेम? अरे पूजा, मैं कहाँचो आंव, कहाँचो जांव, तोर से मतलब? प्रेम, का तें मोर से नाराज हस? नाराज हस? अरे पूजा, नाराज होय वाला तइसे बात हे, अउ तें पूछथस, तें मोर से नाराज हस? प्रेम, तें अइसे बात मत कर प्रेम। मैं जब ले तोला देखे हंव ना प्रेम, अइसे लगथे प्रेम कि तें मोर मन मंदिर में बस गे हस जी। हट! वाह रे पुचपुचिन टूरी, एकर मन मंदिर में ठिकाना नहीं हे, अउ ये मन मंदिर में टूरा ल बइठा डरे हों कथे। फेर हमला का करना हे ददा, मोंघा म सपट के देखना हे। ओ सब बात ला छोड़ ना प्रेम। अरे पूजा, ये तें कइसे बात करथस? मैं कइसे ओ सब बात ला छोड़ दूं? ये तोर बर छोटे से बात लगथे ना। अरे पूजा, आज तोर बाबूजी हा, मैं तोला घर छोड़े बर गे हों, तोर बाबूजी मोला जेल भेजवा दिस। अब ये तोला छोटे से बात लगथे। प्रेम, मैं जब ले तोला देखे हंव प्रेम, मोला अइसे लगथे कि प्रेम, मैं तोर से प्यार करथंव। अरे ये दादा, ये मन तो अलकरहा गहराई में जात रे। ले जाओ रे बेटा, खुश रहो, खुश रहो। अइसे लगथे प्रेम कि तें मोर ना, मैं तोर मया में बही पगली दीवानी हो गे हों जी। ए, हट! ये सब बात ला छोड़, मोला ड्यूटी जान दे, मोर रस्ता ला छोड़ दे। सुनत हस प्रेम, दीवानी बना के पगली बनाए, दीवानी बना के पगली बनाए, दीवानी बना के मोला छोड़ देबे का रे। अरे पहाती रात बासे ले कुकरा, अरे पहाती रात बासे ले कुकरा, अब ये टूरा ल देख के ये टूरी के मन हो गे दूसरा। फेर हम अरे जाता हूँ जंगल तो देखता हूँ हर्रा, अरे जाता हूँ जंगल तो देखता हूँ हर्रा। ये टूरी एक नंबर हे, फेर ये टूरा हे भोकर्रा। फेर हमला का करना हे दादा, मोंघा म सपट के देखना हे। बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का रे, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का रे। अरे चाय पीना है तो कप से पियो, केटली से नहीं। अरे चाय पीना है तो कप से पियो, केटली से नहीं। और प्यार करना है मेरे दोस्त तो डोकरी से करो, ये छोकरी से नहीं। फेर हमला का करना हे दादा, मोंगा म सपट के, देख ना। बीच नदिया म डोंगा ला बोर दे भिखारी, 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 बीच नदिया म डोंगा ला बोर दे भिखारी। प्लीज प्रेम, का ते मोर से सच में प्यार नहीं करस? अरे मोला नहीं करना रे पूजा, ते मोला बार बार प्यार प्यार कथस पूजा। अरे जमाने में कहाँ किसी का प्यार पूरा होता है, अरे जमाने में कहाँ किसी का प्यार पूरा होता है, प्यार का पहला अक्षर ही अधूरा होता है। अरे धान लुए के पहिली हूम दिया जाता है, अरे धान लुए के पहिली हूम दिया जाता है, अउ प्यार करे के पहिली रोगहा चूम दिया जाता है। प्यार की जरूरत हर इंसान को पड़ती है प्रेम। सुनत हस प्रेम, अजी रेत की जरूरत रेगिस्तान को पड़ती है, अजी रेत की जरूरत हर रेगिस्तान को पड़ती है। वैसी ना प्रेम, प्यार की जरूरत हर इंसान को पड़ती है, हर इंसान को पड़ती है। अरे रस्सी म बाल्टी अउ बाल्टी म जल, अरे रस्सी म बाल्टी अउ बाल्टी म जल, अउ एक नी बनत होही तरिया पार में चल। तेन हमला का करना हे दादा, मोंगा म सपट के देख ना। प्लीज प्रेम, एक बार तो मोर प्यार ला स्वीकार कर ले प्रेम। अरे मोला नहीं करना हे ना पूजा। प्लीज प्रेम, एक बार तो मोर प्यार ला स्वीकार कर ले यार। अरे नहीं करना हे पूजा, मोला तोर से प्यार नहीं करना हे, मतलब नहीं करना हे, नहीं करना हे। अरे मान जा ना रे, जब टूरी तोला अतिक कल्लई करत हे। ठीक है, अगर घी सीधी उंगली से ना निकले ना, तो उंगली टेढ़ा करना चाहिए। हाँ, टेढ़ा करे के जरूरत नहीं हे, वो घी निकाले बर ओला आगी म गरम करना हे, तहन अपने आप ढर्रा जाही। फेर हमला का करना हे दादा, मोंगा म सपट के देख ना। सुनत हस प्रेम, अगर ते मोर से सच में प्यार नहीं करबे ना प्रेम, तो देख ए जहर के गोली ला, ए जहर के गोली ला खा के मैं अपन जान दे दूं प्रेम। ए, मर जा। ये सही मर जाही का रे? एक तो हमर घर दाऊ के एक झन रेमटी असन टूरी। मरे सरे दादा, हमला का करना हे? मोंगा म सपट के देख ना। सुनत हस, पतझड़ के मौसम में तो पत्ता झड़ जथे, अरे पतझड़ के मौसम में तो पत्ता झड़ जथे, अउ तोरे सही मया करे टूरी मन हा कोनो कर जाके मर जथे। अरे 2 रुपया के चॉकलेट ला कोन कोन ला बांटो? अरे 2 रुपया के चॉकलेट ला कोन कोन ला बांटो? अब ये टूरी टूरा के प्यार करे के कोशिश करत त का मैं लौठी ल चाटों? अजी तुम मेरे किस्मत में नहीं, फिर भी मैं तुमको चाहूंगी। अजी तुम मेरी किस्मत में नहीं, फिर भी मैं तुमको चाहूंगी। और तुमको पाने के लिए ना प्रेम, मैं किस्मत लिखने वाले से भी लड़ जाऊंगी। अरे बीड़ी तो सभी पीते हैं, मगर धुआं उड़ाते हैं कोई कोई। अरे बीड़ी तो सभी पीते हैं, मगर धुआं उड़ाते हैं कोई कोई। प्यार तो सभी करते हैं मेरे दोस्त, मगर निभाते हैं कोई कोई। ते मोला बार बार प्यार कथस पूजा। अरे पगली, कल के दिन में मैं तोर छोड़े बर गे रहेंव, तोर बाबूजी मोला जेल भेजवा दिस। आज न जाने तोर से मैं प्यार कर बैठहूं तो तोर बाबूजी मोर से का सलूक करही। ठीक है प्रेम, ते सच में मोर से प्यार नहीं करना? अरे नहीं करना हे ना पूजा। तो देख प्रेम, ये जहर के गोली ला खा के मैं अपन जान दे अरे मर जा, मोला तोर से कोई मतलब नहीं हे। कब के कहाथस मरहूं मरहूं कहिके, मरतेस त ये गांव मन जानतिस नहीं। मर जा ना मरबे ते। ले ठीक प्रेम, ते देखत रह प्रेम। ये सही मर जाही का रे? प्रेम। ये सही मर गे का रे? एक तो हमर घर दाऊ के एक झन टूरी, ये सही मर गे का रे? मरे सरे दादा, हमला का करना हे? मोंगा म सपट के देख ना। अरे यार, लगथे पूजा सच में अपन जान दे दिस, पर मैं ये नहीं चाहूं कि एक गरीब प्रेम बर कोनो अपन जान दे दे, जाके पता लगाना चाहिए। अरे पूजा, हे पूजा, अरे ये पूजा, पूजा, अरे ये पगली, पूजा, ये ते का कर बैठे हस रे? हे पूजा, पगली, ये ते का कर बैठे पगली? अरे पगली, मैं तो तोला जेन दिन ले देखे रहेंव रे, उही दिन ले ये मोर अंतस म बसा ले रहेंव रे पूजा। पगली, मैं तो ये देखना चाहत रहेंव पूजा कि एक गरीब प्रेम बर ते का कर सकथस करके। पर पगली, आज ते दिखा देस, आज ते दिखा देस, ए प्रेम बर ते का कर सकथस तेला। ए पगली, अइसे करके ते बहुत गलत करे रे। अब ये तोर प्रेम तोर बिना कइसे जीही पूजा? उठ जा ना रे पगली, उठ जा ना पूजा। बइरी मन हा तोर अगोरा देखे आस लगाए। हांसी ठिठोली संगी सहेली के रास न आए। बिन तोर सूना संसार है, आजा मैं मर जाऊं तोरे प्यार मा। आजा मयारू मोर यार रे, आजा मैं मर जाऊं तोरे प्यार मा। आजा मयारू मोर यार। पूजा, अरे पगली, आखिर ते प्रेम के बारे में एक बार भी सोचेस? अरे पगली, जइसे बिन पानी के मछली तड़प तड़प के अपन जान दे देथे, उसने किसम के आज ये तोर प्रेम तोर बिना तड़प तड़प के अपन जान दे दिही रे। उठ ना पूजा, एक बार ते प्रेम ला देख ले पूजा। अरे पगली, मैं तोर से बहुत प्यार करथंव पूजा। I love you Pooja, I love you. ये टूरी कइसन मरई होही रे? एक नीक वो टूरा ह I love you किहिस हे, तान टंग ले उठ गे। अउ मैं हा ये टूरी ल मार के कहिके अस रोवई रोवत हों, अस रोवई रोवत हों, मोर आँखी ले जादा नाक बोहात हे। फेर का करना हे दादा, मोंघा म सपट के देखना हे। का ते मोर से सच में प्यार करथस प्रेम? हाँ पूजा, मैं तोर से सच में प्यार करथों जी। तो इतना तड़पात काबर? अरे पगली, मैं तो देखना चाहत रहेंव कि गरीब प्रेम बर ते का कर सकथस करके। अब तो पता चल गे ना? हाँ पगली, आज मोला पता चल गे पूजा, ते मोर सन कतका मया करथस ते हा। हाँ। हाँ, पर सुनत हस? हाँ जी। ये तोर चंदा जइसे चेहरा। हाँ, भोंगर्रा जइसे तोर गाल। ये तोर हिरनी जइसे चाल। कुतरी जइसे तोर रेंगई। पगली, ये तोर रूप मोला दीवाना बना डरिस रे। अइसे का? हाँ पूजा, पर एक बात हे पूजा। हाँ जी। जब जब तोर चंदा जइसे चेहरा ला देखथों ना, हाँ। तब मोर ये दिल में कुछ कुछ होथे रे। का होथे जी? सुनत हस? हाँ जी। तोला देख के जाने तमन्ना, ओ तोला देख के जाने तमन्ना, मोरे दिल मा कुछ कुछ होथे रे। तोला देख जाने तमन्ना, तोला देख जाने तमन्ना। कथे। मया, मया। एको घड़ी तोला नइ देखों सनम, जिवरा मोरे अकुलाए। एको घड़ी तोला नइ देखों सनम, जिवरा मोरे अकुलाए। जब देखेंव तोला मया होगे मोला, तोरे ऊपर मोर मन हा समाए सनम। जब देखेंव तोला मया होगे मेरी माँ सनम, मेरी माँ सनम, हर पल तोला के सुनता। का एला कथे मया, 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 मया। एला कथे मया, मया। मया, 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 मया। मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा तोला देख रे मन मोहिना, तोला देख रे मन मोहिना, नसे नसे मा बिजली गिरथे रे, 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 नसे नसे मा बिजली गिरथे रे। अउ मोर जीव ल बिसियाथो रे, रोगही रोगहा हो। वा मुड़ी म चघत, सानी म होरा भूंजत गा, का करबे? पूजा। हाँ, श्रीमान जी नंद कुमार निषाद जी के तरफ से 100 रुपया का सम्मान मिले हे। हमर नाचा परिवार की ओर से निषाद जी ला बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। पूजा। हाँ जी। सुनत हस? हाँ। देख ना, आज हमर मया करत ए समय के पता नहीं चलत हे। देख ना, दिन डूबे बर जात हे। हाँ जी। पर मैं का कहत रहेंव? का कहत हस? मोर घर में मोर माँ इंतजार करत होही, मैं जात हों पूजा। रुक जा ना प्रेम, ते कइसे बात करथस प्रेम? अभी तो आय हस प्रेम, अउ अभी जाहूँ जाहूँ कथस जी। अरे पगली, मन तो मोरो नहीं करत हे तोला छोड़ के जाए बर, पर का करों, मोर घर में मोर माँ अकेली हे ना, मोला जाना बहुत जरूरी पूजा, मैं जात हों पूजा। नहीं प्रेम, जब तोर इतना ही मन जाए के नहीं करत हे, तो काबर मोला छोड़ के जात हस जी? अरे रुक जा ना रे, जब टूरी तोला अतिक कल्लई करत हे। रुक जा रे बेटा, रुक जा रे। ठीक हे प्रेम, ते आज जाहूँ बोलत हस ना? हाँ पूजा। आज जाए बर तो जा, लेकिन काली ठीक 10 बजे ई जगह में आके मोर से मिलबे ना। हे पूजा, ते ठीक 10 बजे कथस? अरे जी। तोर मया में पगली, मैं ठीक 9 बजे यहाँ आके पहुँच जाहूँ। ये रोगहा मन हा 9 बजे आके चना बटरा ल फेर गिधियाबो कथे का रे? तुमन 9 बजे आबो कथो रे, मैं तो इहाँ 8 बजे आ जाहूँ रे। पक्का आबे ना जी? पक्का पूजा, पर सुनत हस पगली? हाँ जी। अरे जाए बर तो जाहूँ पूजा। हाँ। पर ये तोर चंदा जैसे चेहरा के सुरता मोला बड़ सताही रे। ऐसे का? हाँ पूजा, सुनत हस? हाँ जी। तोर सुरता वो काबर आथे मोला रानी रे, आथे मोला रानी रे, आथे मोला रानी रे। तोर सुरता आथे, आथे मोला राजा रे, आथे मोला राजा रे, आथे मोला राजा रे। तोर सुरता वो आही, आही मोला रानी वो, आही मोला रानी वो, आही मोला रानी वो। तोर सुरता आथे, आथे मोला राजा रे, आथे मोला राजा रे, आथे मोला राजा रे। मन माने नहीं बात, अब तो कर ले मुझसे प्यार। मन माने नहीं बात, अब तो कर ले मुझसे प्यार। तोरे गाल सुन जाथे रे, तोर सुरता आथे, आही मोला राजा रे, आही मोला राजा रे, आही मोला राजा रे। तोर सुरता आथे, आही मोला राजा रे, आही मोला राजा रे, आही मोला राजा रे। तोर सुरता आथे, आही मोला राजा रे, आही मोला राजा रे, आही मोला राजा रे। ये पूजा के बाद। का होगे पूजा के बाबू? कइसे चरवाहा खेत ले नइ आहे वो? कहाँ हे दरोगा होती? वाह रे दरोगा, तोला खाए पिए के चिंता नइ रहे बेटा, अतिक बेर ले ते खेत ले नइ आहस। चल देंव रे, काली तुमन 9 बजे अउ आबो केहेव रे, मैं तो इहाँ 8 बजे पहुँच जाहूँ रे। चल रे दादा, घर में दाई खाए बर देखत होही, घर डहन जाथन। मोला जावन दे ना रे, अलबेला मोरे अब्बड़ बेरा होगे, मोला जावन दे ना। मोला जावन दे ना रे, अलबेला मोरे अब्बड़ बेरा होगे, मोला जावन दे ना। मोला जावन दे ना रे, अलबेला मोरे अब्बड़ बेरा होगे, मोला जावन दे ना। कइसे? शूटिंग। बइहाथस का रे? Shooting, shooting. का शूटिंग रे? शूटिंग। येला तो वो मनमाने नाचा कूदा आथे, वो अमली रुख के परेती नइ जात तइसे लाग। बात ना हे रे पूजा के बाबू, भूख के मारे एकर दिमाग ह सठिया गे। सठिया गे हे का? वाह, शूटिंग दाई, शूटिंग। का शूटिंग रे? एक काम करो, पहिली मोला भात ला देव, तहन मैं बता। चल, मरा तो भूख का। ला, ला, ए, जल्दी दे खाना, एकर दिमाग सठिया गे भूख के मारे। दे, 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 दे। ले। लाओ, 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 लाओ। ये दाई। काय गा? का साग ला रांधे हस वो? मुरई बरी त आय गा। हाँ। ए मुरई बरी ल मत रांधबे केहेंव, तिहाँ ले मुरई बरी रांध दे। अउ कोई ये गांव प्रदूषण होगे ता? कहीं नहीं होय बेटा, आज भर हलवा जलवा खा ले गा। ले दे। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी। कस पूजा। हाँ माँ। आज बहुत समय लगा दे बेटा आए बा। हाँ बाबूजी। हाँ। अभी ट्यूशन क्लास में एग्जाम नजदीक हे ना बाबूजी। हाँ, हाँ। तेकर कारण थोड़ा एक्स्ट्रा क्लास चलत हे गा। लेकिन पूजा, तोर पढ़ाई लिखाई कइसे चलत बेटा? ते मोर पढ़ाई लिखाई के बाबूजी। हाँ, हाँ। मोर पढ़ाई लिखाई तो एक नंबर हे गा। जोरदार हे, जोरदार हे वो। काला के हे गा? तुम्हर मुरई बरी हा। वाह, अब्बड़ अकन दार डरा हे। तभे जोरदार हे दाई। वाह। हे पूजा। हाँ बाबूजी। लेकिन ते फर्स्ट अच्छा चलत हे कथस, लेकिन कौन सा डिवीजन लेबे पूजा? बाबूजी। हाँ। इस साल ना बाबूजी, मैं फर्स्ट डिवीजन से पास होहूँ गा। टॉप करही, टॉप, टॉप। काला के हे गा? ते तुंहर मुरई बरी हा टमाटर में रांधे ते मही में वो? टमाटर हा अभी सस्ता हे बेटा, बब्बड़ अकन टमाटर ला डारे हों गा। तभे अमटहा अमटहा लागे हे। पूजा, हाँ बाबू। अगर ते फर्स्ट डिवीजन आ गे बेटा, तो ये तोर बाबूजी घलो सोचे हे पूजा। का सोचे हस बाबूजी? पूजा, मैं तोर बर स्कूटी लूहूं बेटा। स्कूटी लेबे बाबूजी? हाँ पूजा। माँ, काय बेटी? ए साल में फर्स्ट डिवीजन में पास होहूं ना माँ, हाँ। त मोर बाबूजी मोर बर स्कूटी लिही माँ। बेटी, तोर बाबूजी लिही तोर बर स्कूटी या। हाँ माँ। ते चलाबे भूर के, अउ मैं बइठहूं कूद के। अउ मैं ओकर किक ला मारहूं कूद के। पूजा, हाँ बाबूजी। लेकिन अइसे कर बेटा, तैं ना, तोर परीक्षा नजदीक हे, ते अपन खाना वाना खा ले अउ ते अपन पढ़ाई में ध्यान दे पूजा। हाँ बाबूजी, ले मैं जात हंव बाबूजी। हाँ बेटा। काय गा? त कइसन बिगरा बिगरा खाथस गा? लेग दे दाई, नी खवात अब वो। अउ त यहाँ ते में वहाँ बड़ अकन सीथा बाँचे हे गा। भूख खरा गे रे दाई, तेकर सेती नी खवा दे। अरे दरोगा। हाँ। अब वो बतात रहे हम तेला भुला गे रहे। काला रे? हमर खेत डाहन शूटिंग। रे? शूटिंग वाला। सब पगला गे हस गा। वाह। अरे कोई, हाँ। एला मोला लगत हे ना, अमली रूख के परेती नहीं जाते। हाँ। आय रिहिसे शूटिंग वाले मन। हाँ? शूटिंग वाले मन आय रिहिसे। अरे शूटिंग वाला कोई खेत खार में हे रे? वाह। शूटिंग वाला मन कोई बाग बगीचा, कोई मंदिर मस्जिद में जाथे। कोई खेत खार में हे बेटा? लेकिन वो शूटिंग वाले मन हा हमर खेत ला हरियर हरियर देख के आवत हे। हमर खेत में शूटिंग करत हे। वो मन हा सबो झन राउंडर ही गा। पूरा सबो ल गिधियात रहे दाई। ले। ते कइसे करत रहे गा? सब ओकर गिधियावत ले। राखत भर ले राखे हों, तहन महूं मोंगा म सपट के देखे हों। वाह, त रहा तो ते शूटिंग वाला आय रिहिस कथस। हाँ। हैं? त ओमन पिक्चर बनात रहिस रे। Picture, picture. काय पिक्चर गा? त रहा तो पिक्चर के का नाम हे बेटा? सही पूछे, सही पूछे। पिक्चर के नाम ना, हाँ। रब ने बना दी जोड़ी ख्वाब ले। कइसे? अइसनो पिक्चर होथे रे? अभी 1 फरवरी के रिलीज होने वाला है। वइसे हाँ? नहीं होत होही गा। वाह, 1 फरवरी के रिलीज होने वाला है। अइसे? हाँ। त ये बता बेटा, हाँ। ओमन हा गाना घलो गाए रे? एक से एक। का गाना गाए बेटा? ले सुना बेटा, सुना रे। हाँ। कानेच का चिल्लाथस, मोर कान के पर्दा फूट जरातिस। ले सुना बेटा, का गाना हे रे? उकर गाना मन ला सुनबे ना, हाँ। ते तुंहर दोनों कोई के मति चिदिर बिदिर हो जाही। वाह। से कइसे गोठियाथे वो? अतक गाना सुनत हन, तब सिदिर बिदिर होथे। एमे सिदिर बिदिर हो जाही। एक से एक। ले बता बेटा, का गाना हे, चल बता। अइसने में बताहूँ। तर। ओकर बर हाँ। हीरो, हीरोइन अउ डायरेक्टर लगही। अरे, उसनो लागथे रे। त गा? हाँ। त एक काम करथन। कइसे? मोला बनान दन हीरो। वाह। मुंहू कान में ठिकाना नहीं हे, गोठ बात में। ये हीरो बनत हे। हीरो बनहूं कथे। अरे मुंहू में ठिकाना नहीं हे, नहीं हे, मोर दिल में ठिकाना हे। वाह। रे। मैं अइसे कहत रहेंव मालिक। कइसे? मोला बनान दन हीरो। हाँ। अउ दाई ल बनान दन हीरोइन। का गा? यहाँ बुढ़त काल में मोला हीरोइन बोल, हीरोइन बनात हे। गजब मैच खाही दाई दोनों को। कइसे करथे हवा? पगला हो गे हस। अउ ते ह बन जा डायरेक्टर। मैं हा? हाँ। अच्छा। तहन देख, पिक्चर इतना मात करही। हाँ। इतना मात करही। अच्छा। अरकरहा गदबदा दिही। रे! उसके कुछ गोठियात रथस। त एक काम कर। कइसे? तोला देखना हे, सुनना हे ना? हाँ, हाँ, सुनना हे। एक बइठ के देख। अच्छा। उहाँ के बात ला बतात हंव मैं हा। माने उहाँ के बात हे? हाँ। अच्छा। ओ हीरो हे ना? हाँ। हीरोइन के हाँ। कनिहा ला अरकरहा खप ले डाली। ए! कइसे करथे वो? लइका हो गे। उहाँ धरे गा। माने उहाँ के बात हे? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। तहन हीरोइन हे ना? हाँ। हीरो कनिहा ल घलो अरकरहा से खप ले धर ली। माने? उहाँ के बात। उहाँ के बात हे। ना बेटा। अच्छा, अच्छा। हाँ। तहन गा? तहन दोनों कोई हाथ ला धरिक धरा हो गे। अच्छा बेटा, अइसने का? अरकरहा। रे! ये का हे? उहाँ धरे ना गा। अच्छा, उहाँ के बात हे। अच्छा। ओमन धरे, लेकिन मोला अच्छा नहीं लागे। हाँ, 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 हाँ। अइसे धरे। ए बेटा। अउ दोनों आँखी में जो दोनों कोई गोटारन बरोबर देखे। हाँ, हाँ। अउ का कहे जानथस? का कहे रे? तोला देख के जानेंव तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे। तोला देख के जानेंव कथे के ढंग ले। अब बता, कैसे लागथे? अभी कनिहा को बड़े टोट डार रहते। उहाँ करे ना गा, उहाँ करे दाई, उहाँ इसने। वाह। कुमार अभी रटाक ले टूट गई। तभे तो हमर चना लाकड़ी मन गिदिया गे। गिदिया गे हे का? वाह रे, ये ढना रे। त ओमन हवे चल दिन अउ। ओमन अभी चल दे। हाँ। लेकिन 9 बजे अउ आबो के। 9 बजे आबो के? अउ आबो के? काली? हाँ। त अइसे करबे बेटा। हाँ। अगर ओमन आ जाही ना, हाँ। त मोला बलाबे। अउ ते 8 बजे चल दे रबे उहाँ रे। हाँ। त वइसन में हमू जाबो गा। वाह। कहाँ तो जाहू गौतम, खाली संगेच में जवई। त का हो जाही त? का हो जाही? अरे मैं देख कहूँ ना, तोला बता दूँ। तोर ध्यान नहीं देखूँ तो। मैं कहत रहे हूँ। हाँ। दाई शौक हे। हाँ। पिक्चर देखे के। हाँ। ते जान दे का दो। काबर? काबर? हाँ। कोई पिक्चर ला। हाँ। मियाँ बीबी बइठ के देखबे। अच्छा। ते अलग आनंद आथे। वाह। वाह रे आनंद वाला। तो ठीक हे बेटा, ते ओमन ही तन मोला बलाबे, मैं आ जाहूँ। हाँ। है ना? अउ मैं ह एक कन जात हूँ। हाँ। पंचायत डहन। हाँ। काबर? सरपंच कहत रहिसे, दाऊ, पंचायत में काम हे, पंचायत डहन आबे कहत रहिसे, मैं जात हूँ मीटिंग में। पूजा के बाबू। का हो गे? मीटिंग में जावत हो कथो? हाँ, हाँ। त कस पूजा के बाबू? हाँ। रात दिन पंचायत जाथो, रात दिन वो, हैं? हाँ। रात दिन मीटिंग हे, मीटिंग हे कहिके। हाँ। त कइसन मीटिंग हे? चल तो आज महूँ जाहूँ। हाँ, ये पागल बांध ले जाती है। ए, वो महिला मन नहीं जाए वो। अउ महिला मन जाथे ते कब जाथे जाने? कामे जाथे तो? ग्राम सभा लगथे तिहाँ जाथे। अउ वहाँ मनरेगा भवन में होथे तेमे वो? तब ये हा आपसी मीटिंग हे पंचायत के। व्यक्तिगत। ग्राम सभा होथे तेमे जाबे। ले बन जाए पूजा बाबू। ले ठीक हे, मैं जात हूँ मीटिंग डहन। अब मैं जात हूँ खेत डहन। अब कस गा? हाँ। तोला वो खूंटी में कटवा कीरा के दवाई हरवा हे। तेला लेगबे कहे रहूं, कइसे नहीं लेगे हस? वाह, उही ल भुला गे हंव दाई। ये दे। तभे त कहत हंव, ये रोगहा कीरा मन कइसे नहीं मरे कहिके। एक काम करथंव, हाँ। वो दवा ला भी धर लेथंव, हाँ। अउ जाके सींचथंव। जा बेटा। हैं। अउ जल्दी आबे बलाए बर। हाँ, भीतरी में रहू घर में। घर में रहबो। कहांचो झन जाहू। हैं, चल गा। जाथंव। ओमन 9 बजे आबो के। समय देखथंव, 8 बज गे। मोला चलना चाहिए दादा। वाह रे बेटा कीरा हो, फेर मोर चना ल भोंगरा कर देव। तुंहर मन बर दवा सीतेच ल लागही तइसे लागथे। आज भैया स्पेयर ला ओढ़बे का? हैं? ओ, नी मिले दादा, हम एके झन पी खा के सींच डरबो। कहाँ जाबे रे कीरा? गदगद ले मारे हंव बेटा, अब तो मरबे रे। चल रे दादा, एक निक आराम कर लेथंव, तब तक वो रोगही रोगहा मन आ जाही। सावरिया बादल छाए, बुलबुल चहकी फूल खिले, आने वाले सभी आए हैं, आने वाले सभी आए हैं, लेकिन तुम्हीं कब आओगे, लेकिन तुम्हीं कब आओगे, लेकिन तुम्हीं कब आओगे, लेकिन तुम्हीं कब आओगे। समय देख तो, 10 बज गे। प्रेम आ गिस होही, ते आवाज लगा के देखना चाहिए। प्रेम, हाँ। ए प्रेम। आगे रे, आगे। मोला प्रेम कथे ये टूरी, मैं प्रेम नो हंव वो। का? अभी तक ले प्रेम नहीं आए? प्रेम, ते तो मोला मया के जाल में फांसिस, अउ मया के जाल में फांस के मोला तो मिले बर बुला लेस, लेकिन ते खुदे नहीं आइस प्रेम। आजा प्रेम, आज तोर पूजा तोला बुलावत हे प्रेम। आजा प्रेम, प्रेम। कहीं देर न हो जाए, देर न हो जाए, कहीं देर न हो जाए। आजा रे, घबरा रे, देर न जाए, कहीं भीड़ ना हो जाए, भीड़ ना हो जाए, कहीं भीड़ ना हो जाए, भीड़ ना हो जाए, कहीं भीड़ ना हो जाए। चल यार, अरे पूजा मोला 10 बजे के समय दे हे, अउ मैं ओला बोले रहेंव 9 बजे पहुंच जाहूं करके, पर समय ला देखथों त 11 बज चुके हे। अगर पूजा आगे होही ते मोर ऊपर नाराज करही, मोला चलना चाहिए। अरे यार, पूजा अभी तक नहीं आहे। मैं तो ओला पहली से आगे होही सोचत रहेंव, लेकिन पूजा अभी तक नहीं आहे। अरे, कहाँ होही? अरे, लड़की के जात, कोनो का काम बुता म भुला होही। एक कन इंतजार कर लेथों अउ देख लेथों। अरे यार, पर मोर ये दिल काबर घबरात हे? पता नहीं, आज अइसे लगत हे जइसे पूजा मोला छोड़ दिही, अइसे लगत हे। अरे यार, वाह पूजा, ते मोला 10 बजे के समय देके अभी तक नहीं आयस पूजा। अरे पगली, आज पूजा, आज तो प्रेम तोर बिना अधूरा हे रे। हे पगली, आजा पूजा, आज तो प्रेम तोला पुकारत हे पूजा। आज ते अइसने आबे न पूजा, त जइसे बिन पानी के मछली तड़प तड़प के अपन जान दे देथे पूजा, उसने किसम के आज तोर प्रेम तड़प तड़प के अपन जान दे दिही पूजा। अरे पगली, आजा रे, आज तोर प्रेम तोर बिना अधूरा हे रे पगली। आज ते मोला का मया के रोग लगाय रे पगली, न मैं तोर बिना जी सकत हों, न मर सकत हों। होगे मया के लगाई संगवारी, तोर बिना जिया जाए ना। अरे होगे मया के लगाई संगवारी, तोर बिना जिया जाए ना। तोर बिना जिया जाए ना, तोर बिना रह जाए ना। तोर बिना जिया जाए ना, तोर बिना रह जाए ना। कइसे प्रीत के दिया जलाए संगवारी, तोर बिना जिया जाए ना। दिया जलाए संगवारी, तोर बिना जिया जाए ना। अरे आजा रे पूजा, अरे कहाँ मेरे पगली, आज तोर प्रेम तोर बिना अधूरा हे रे। आजा रे पूजा, आजा रे पगली, आजा। सागर तले मैं तोर लहरा, लहरा, लहरा। सागर तले मैं तोर लहरा, लहरा। दिल मा तोर बर मया हावे गहरा। दिल मा तोर बर मया हावे गहरा। तरस के पीरा ला बताओ संगवारी, तोर बिना जिया जाए ना। होगे मया के लगाई संगवारी, तोर बिना जिया जाए ना। तोर बिना जिया जाए ना, तोर बिना रह जाए ना। तोर बिना जिया जाए ना, तोर बिना रह जाए ना। रोग मया के लगाए संगवारी, तोर बिना जिया जाए ना। रोग मया के लगाए संगवारी, तोर बिना जिया जाए ना। तोर बिना जिया जाए ना। तोर बिना जिया जाए ना। अरे यार, पर मोर मन अभी तक नहीं मानत हे कि पूजा मोर से मिले बर आही। अइसे नहीं हो सके, एक बार अउ चल के देखना चाहिए, एक बार अउ कोशिश करथों जाके। अरे यार, पूजा तो ये कर खड़े हे। पूजा, अरे ये पूजा। भड़क गे टूरी ह। टूरी टूरा बर भड़क गे। काबर? ओ रोगहा करा जन में घलो आय गा। इनकार पसंद है, लेकिन इंतजार बिल्कुल पसंद नहीं है। पूजा, मैं तो ये सोचत रहेंव पगली, ते मोला 10 बजे के समय देके, ते अभी तक नहीं आहस करके, पर ते कतका समय के इहाँ खड़े हस? मैं तो 10 बजे के आ गे हूँ प्रेम, लेकिन तोला टाइम के पता नहीं है। मोला आज ना तोर से कोई बात नहीं करना है प्रेम। अउ करहा झटका हे रे टूरी के, 111 वाट के। माँ कसम, फिर हमला का करना है दादा? मोंगा म सपट के देखना है। अरे यार पूजा, तोला का बताओं पगली, आज तोर मया में ना मोला रात के नींद हे, ना दिन के चैन हे पगली, ना समय के पता हे, ना दिन के, ना समय के, ना ख्याल के पता हे रे पगली। रहन दे तोर चिकनी चुपड़ी बात ला, ए तोर चिकनी चुपड़ी बात ला ना तोरे कर रख, मोला तोर मया में कोई भरोसा नहीं। अच्छा, त तोला मोर मया में भरोसा नहीं नहीं हे? बोल देंव ना। सच में? नहीं है मतलब नहीं है। तो ठीक है, आज तोला मोर मया में भरोसा नहीं है पूजा? नहीं है। तो देख, आज ये तोर दुपट्टा में आज मैं फांसी लगा के ई कर अपन जान। नहीं प्रेम। ओकर दुपट्टा छोटे होही रे, ये मोर पटका ल धर। अधिक तोला मरे के शौक रे बेटा, रंग रंग के गोठियाथस। फिर हमला का करना है दादा, मरे सरे मोंगा म सपट के देखना है। नहीं प्रेम, ते अपन जान दे देबे प्रेम, तो तोर बिना ये तोर पूजा के का हाल होही प्रेम? अरे पूजा, उही ले ते बतात हों, अउ ते बोलथस तोर ऊपर भरोसा नहीं है करके। तो देख ना यार, 10 बजे के टाइम देके ते मोला यहाँ अपन इंतजार करत हस। कैसे करबे पूजा, मैं तो तोला बताहूँ नहीं रे, जब से तोर से मया होय हे ना मोला, तब से न मोला रात में नींद हे, न दिन में चैन हे पूजा। ऐसे का? बस पगली, तोरे डहाने सूत जाते रे। ऐसे? हाँ, पर सुनत हस? हाँ जी। दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। अच्छा। अरे दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। हाँ। माँ कसम पूजा, तुम बहुत खूबसूरत हो। अरे लिखता हूँ पेन से, सिहाई अटक गया। अरे लिखता हूँ पेन से, सिहाई अटक गया। ये टूरी के प्यार में ये टूरा भटक गया। फिर हमला का करना है दादा, मोंगा म सपट के देखना है। अजी चींटी पहाड़ चले मरने के वास्ते। अच्छा। सुनत हस प्रेम? हाँ, हाँ। अजी चींटी पहाड़ चले मरने के वास्ते। अब ये पूजा सिंगार करथे ना प्रेम, तो सिर्फ तोर वास्ते, तोर वास्ते। अरे ओंठ फटा है तो बोरो प्लस लगा लो। अरे ओंठ फटा है तो बोरो प्लस लगा लो। ये टूरा नहीं नहीं कहात होही, तो वो बबा को पटा लो। पर सुनत हस? हाँ जी। काश कोई तुम किताब होती। अच्छा। काश तुम किताब होती, अगर पढ़कर सो जाता, अगर जब भी तेरी याद आती पगली, तो सीने से लगा कर सो जाता। अरे सिक्स से मोती निकला और मोती से नगीना। अरे सिक्स से मोती निकला और मोती से नगीना। ये टूरी एक नंबर है, तो ये रोगहा है कमीना। पर सुनत हस पूजा? हाँ जी। अरे पगली, ये चार दिन के मेल जोल में ना, हाँ। मैं तोर बर बड़ सारा सपना सजो के रखे हूँ रे। का सपना जी? सुनत हस? हाँ जी। तोला ना मैं जिंदगी के रास्ता में रेंगाहूँ कथों पूजा। ऐसे का? अउ कोई हपट के मर जाबे ता रे। सुनत हस? हाँ जी। तोरे संग मोला प्यार हो गे वो, तोरे संग मोला प्यार हो गे ना, तोरे संग मोला प्यार हो गे वो। तोरे संग मोला प्यार हो गे गा, तोरे संग मोला प्यार हो गे ना। ये मोर मयारू, ये मोर दीवानी, ये मयारू हो। ये मोर मयारू, ये मोर दीवानी, ये मयारू हो। तोरे संग मोला प्यार हो गे गा। असन मोला प्यार हो गे ओ, तेरी असन मोला प्यार हो गे। तोरी संगे मोला प्यार हो गे गा। तोरी संगे मोला प्यार हो गे गा। जिंदगी के रस्ता मा संगे रेंगा, बन के तोर पाँव परी, बन के मजा हो। अच्छा। जिंदगी के रस्ता मा संगे रेंगा हो, बन के तोर पाँव परी, बन के मजा हो। अच्छा। सुन ले मयारू मैना, तरसथे दोनों नैना। सुन ले मयारू मैना, तरसथे दोनों नैना। कैसे समझावंव रानी मोर। तोर संगे मोला प्यार हो गे गा। तोर संगे मोला प्यार हो गे ना। तोर संगे मोला प्यार हो गे गा। तोर संगे मोला प्यार हो गे ना। तोर संगे मोला प्यार हो गे गा। तोर संगे मोला प्यार हो गे ना। तोर संगे मोला प्यार हो गे गा। तोर संगे मोला प्यार हो गे ना। पर पूजा, हाँ जी। सुनत हस? हाँ जी। प्यार करे बर तो कर डरे हँव रे पगली, पर आज मोला एक डर हमेशा सताए लगथे रे। डर? का बात के डर जी? सुनत हस पूजा? हाँ जी। अरे पगली, आज हम दोनों के प्रेम ला, हमर प्यार ला, तोरे बाबूजी, ए दुनिया वाला मन हा जान डरही त का करही पूजा? सुनत हस प्रेम? हाँ। तोरे इही बात के डर सताथे। ते मोर से प्यार करथों बोलथस ना? हाँ। तो ते मोर से कितना प्यार करथस जी? अरे पगली, ते मोर से कतका मया करथस करके पूछथस? हाँ। सुनत हस, ये सागर में कतना पानी रथे ना, ओकर से कहूँ ज्यादा मया करथों रे। अच्छा। पगली सुनत हस, ये आकाश में जतना चांदनी रथे ना, ओकरो से कहूँ ज्यादा मया करथों पूजा। अइसे का? हाँ पगली, पर मोला वो डर बड़ सताथे। अइसे का? ए, सुनत हस प्रेम? हाँ। ये सब डर ला ते छोड़ जी। जब तोला इतना ही डर सताए रथे ना प्रेम, हाँ। एक काम कर, मोला दूर ले चल जी। पगली, दूर ले जाए बर तो लेगहूँ, लेकिन तोला आज मोर से एक वादा करे ल पड़ही पगली। का वादा जी? सुनत हस? हाँ। आज तोला मोर से वादा करे लगही कि साथ जीबे ते मोर सन अउ साथ मरबे ते मोर सन। ठीक है प्रेम, आज मैं तोर से वादा करत हूँ प्रेम, आज साथ जीहूँ ते तोर सन अउ काली मरहूँ ते तोर सन जी। महूँ ये दिल ल थाम के कहत हँव पूजा कि काली शादी करहूँ ते तोर सन अउ आज शादी करहूँ ते तोर सन। अउ महूँ कहत हँव रे, ये दिल ल थाम के आज साखोचार परहूँ ते तुहरेच मन के, अउ काली साखोचार परहूँ ते तुहरेच मन के। वो भी कइसे? ओम भूर्भुवः स्वः तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमो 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 नमो। महाराज के जेब में 1151 रुपया डारे स्वाहा। पर सुनत हस पूजा? हाँ जी। हे पगली, एक बात अउ हे। का बात हे? प्यार करे बर तो कर डरे हन, पर ते कहाँ अमीर घर के बेटी अउ मैं कहाँ गरीब घर के बेटा रे। अइसे का? हाँ। सुनत हस प्रेम? हाँ। अगर तोला इतना ही डर सताए हे ना, हाँ। तो एक काम कर ना। बोल ना। मोला ले जा भगा के बड़ा दूर। राजा रे, राजा रे, राजा रे। मोला ले जा भगा के बड़ा दूर। रानी मोर, रानी मोर, रानी मोर। मोला ले जा भगा के बड़ा दूर। राजा रे, राजा रे, राजा रे। तोला ले जा भगाहूँ बड़ा दूर। रानी मोर, रानी मोर, रानी मोर। बड़ी जवान। हीरो अउ हीरोइन। पूजा! पूजा? अरे पूजा! ते ये करा कैसे करत हस बेटी? माँ, मैं प्रेम से बहुत प्यार करथों माँ, अउ प्रेम ला छोड़ के मैं कहाँ नइ जाऊँ माँ। अइसे नइ कहय पूजा, चल बेटी मान जा या। नहीं माँ, मैं प्रेम से बहुत प्यार करथों माँ, अउ मैं प्रेम ला छोड़ के कहाँ नइ जाऊँ माँ। अभी ना असन में कहीं नइ बिगड़े हे बेटी, कहीं नइ जाना हे पूजा, चल घर जा। नहीं माँ, मैं नइ जाऊँ माँ। पूजा के बाबू। हाँ। लइका ह त घर नइ जाओं कथे हो। ये पूजा, अगर ये लग कह रहे थे बेटा कि बाबूजी मोर शादी कर दे, कोई अच्छा से बड़े घराने से लड़का खोज के तोर शादी कर दे तो पूजा, पूजा, आज कहाँ महल अटारी के रहइया, वो झोपड़ी में जाके का जिंदगी पहाबे पूजा? बाबूजी, ओ झोपड़ी घलक मोर बर महल समान हे बाबूजी। वाह पूजा। ओ, बने कहत हस बेटी, ओकर झोपड़ी ह तोर बर महल हो गे, अउ हमर महल असन घर तोर बर झोपड़ी हो गे पूजा। हैं? तोला मैं ह बारंबार समझाएंव बेटी, तोर बाबूजी के एक ठन बात ला मैं नइ सुनेंव। अपन मन के तोला भेजेंव, जइसने खाव केहेंव तइसने खवाएंव, हैं? जइसने पहिरू केहेंव तइसने पहिराएंव, त का ये दिन ला देखाही का, हैं? पूजा, तोला मैं कानो कान समझाएंव बेटी, हैं? तोर बाबूजी के गांव में कतिक मान सम्मान हावे कहिके, त ते आज ओकर नाक में चूना लगा दे पूजा। ये दाऊ जी, का रे? तोर नाक के चूना ल निकाल के देतेस का? देते का? वाह रे, तोला मजा आथे। मजा कइसे नइ आही दाऊ जी, मजा कइसे नइ आही? घट घट मा बसे हे सतनाम। अरे, हो। तोला बने लागत तोला बने लागत हे ना? हाँ, बने कइसे नइ लागी? हाँ, जे दाऊ ऊपर अतना बड़ी विपत्ति पड़े हे। तोर बेटी बेटी हे, अउ काकरो बेटी बेटी ना। वाह! का हो गे ते मेर? का कहत रहेस? हाँ? मोर बेटी मुड़ के भार रेंगही, ते मुड़ के भार रेंगाहूँ। रेंगाहूँ। रेंगा, रेंगा न मुड़ के भार। मैं केहेंव रे? त कोन किहिस? मार गली म गरजत रेंगे, 50 एकड़ खेत के जोतनदार। कहाँ हे तोर 50 एकड़? वाह रे! हव, तोला मजा आथे ना, मोर खिल्ली उड़ात हस ते। मजा कइसे नइ आही? ला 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 ला। चल पूजा, मान जा बेटी। नहीं माँ, मैं प्रेम ला छोड़ के कहाँ नइ जाऊँ माँ। पूजा, आज ते बेटी मोला बस्ती में सर उठा के चले के काबिल नइ रखत हस, आज सर झुका के चले के काबिल करत हस। पूजा, अभी मैं बस्ती में कोनो नइ जानत हे। चल बेटा, मैं तोला लेगे ला हूँ। नहीं पूजा। बाबूजी, मैं प्रेम से प्यार करथों बाबूजी, अउ मैं प्रेम से ही वादा करे हूँ बाबूजी, मैं प्रेम ला छोड़ के कहाँ नइ जाऊँ बाबूजी। कइसे करबो पूजा बाबू? काला कइसे करबो? ले ना मना ना। चल बेटी, चल या। नइ जाऊँ माँ। चल बेटी, अभी ना असन में कहीं नइ बिगड़े हे पूजा, कोई नइ जाना। मैं प्रेम ला छोड़ के कहाँ नइ जाऊँ माँ। कइसे करबो पूजा को? कइसे करबो पूजा के बाबू? अरे, लौड़ी के चकचौड़ी रे भैया, लौड़ी माने पुनरवा रे। हम तो जानन गोवर्धन कुंदाला, माता पिता के दुलरवा रे। हव, तोला मजा आथे ना? अउ मैं सोहई बांधत का? सोहई बांधत हस। कइसे करम बनी? यही बात ला तोला बार बार चेताय हूँ। देख पूजा के माँ, एक झन औलाद, हमेशा समझा के रखे कर। मैं समझाय के कोशिश करे हूँ, तैं हमेशा सर में चघाय कोशिश। एक झन लइका हे। एक झन लइका हे, एक झन लइका हे। आज देखत हस का करिस तेला एक झन लइका। ये दाई। पूजा के बाबू। हाँ। मैं कोई जाने रहतेंव हमर बेटी इसने करही कहिके। अच्छा। त जे दिन जनम धरिस हे, हाँ। वो दिन ओकर टोंटा धर के मुस्सा। मुरकेटत हस, टोंटा धर के मुरकेटत हस। ये दाई। कइसे लागत वो? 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 कइसे लागत हे? अब तोला कइसे लागी? मजा लागी। तुमन ला मजा आथे। ओ, खजवाथे। अरे दरोगा। काय मालिक? ए ढना तो बेटा। हाँ, हाँ। देख। हाँ। मैं तोला बचपन से घर में अपन बेटा के समान रखे हूँ। हाँ। तहूँ एक झन पूजा के भाई के भाई हरस। हाँ, हाँ, हाँ। है ना? तो मैं ये कहत रहेंव बेटा, हाँ। अगर तोर बात ला मान जाही, हाँ। ते पूजा ला समझा देते बेटा, हमर घर लेग जते रे। अकला देते बेटा। त इही बात ला कथे, ते अतिक जन ले पूजा घर के भीतरी में घुसा। ये दे, जा बेटा, जा जल्दी समझा के ला। ये पूजा बहिनी। हाँ भैया। ये दे करा तो। का होगे भैया? मैं तोला बात बतात हों, तेला ध्यान लगा के सुनबे। हाँ भैया। अउ मोर कोई बात ला मान जबे, ते दूधे खाबे, दूधे अचोबे। हाँ भैया। तोर दाई ददा के बात में बिल्कुल झन आबे। हाँ भैया। ते जाबे ना, ते ही टूरा च बजाबे। हाँ भैया। अउ ये टूरा घर जाबे ना, त ते कांदा भाजी खाबे। अउ ये बात बतात हों ना, तेला ते गांठ बांध के रख लेबे बहिनी। हाँ भैया। ले जा भीतरी रहन। ये दाऊ जी। हाँ बेटा। मान गे। मान गे। जल्दी बला, जल्दी बला रे। मान गे, मान गे, मान गे। जल्दी बला। मान गे, मान गे, मान गे। अरे तो बला ना रे। नी आंव कथे। अउ नाचत हे मान गे कहिके। अब कइसे करबो पूजा? कइसे करबो पूजा के बाबू? ले रे बला ना काम ला। सर में पगा बांधत रहे। हे पूजा, अरे दरोगा। काय मालिक? अइसे कर रे। हाँ। ए पूजा ये नहीं मानत हे। हाँ। ए लड़का ला। हाँ। मैं ही जगह जान समेत खतम कर देथों रे। ये पूजा कहाँ जाही रे? नहीं बाबूजी, प्रेम ला कुछ करे से पहिली बाबूजी, आप मन ला मोर लाश से गुजरे पड़ही बाबूजी। नहीं पूजा, अरे दरोगा। काय मालिक? वो लड़का ल पकड़ रे। पकड़त हों। अरे, तोला मोला पकड़े ल केहेंव। अब मैं पकड़े ल कहा के तू ला पकड़त हों। वाह, अरे लड़का ला पकड़। अच्छा, अरे तेला पकड़ वो। हाँ। रानी तोर मया मा ओ कतेक हरवा दे। रानी तोर मया मा ओ कतेक अरे धर रे। अरे धर रे। कतेक रोवाबे रे बैरी, नैना घलो सुखा गे रे। रानी तोर मया मा ओ कतेक। अरे पकड़ ले रे। आज कहाँ ये पैर के जूती के समान, आज ये दाऊ घर में। पागल तो मैं जाने जाता, तुझसे कभी ना दिल ना लगाता, प्यार कभी कम नहीं करना, तू भी सितम करना। अरे ठंडा रे। मर जाएंगे। अब पकड़, पकड़। करना, तू भी सितम आ बेटा, या। करना। पकड़ रे। प्यार कभी कम पकड़ रे, पकड़ रे। अरे पकड़ ले रे। पकड़ ले रे। प्यार कभी कम नहीं करना, इतना सितम करना। अब कइसे करे म बनही? कइसे करे म बनही पूजा के बाबू? ए पूजा, ये बता कि तोर का इच्छा हे तेला? बाबूजी, मैं अइसे नइ बतावंव बाबूजी, ते गांव के चार झन सियान ला बुला के लाबे बाबूजी, ओकर सामने बताहूं बाबूजी। अच्छा, सियान मन ला बुलाय ल पड़ही। अरे दरोगा। काय मालिक? जा तो सरपंच पटेल ला बुला के लाबे रे। मैं अभी जात हंव मालिक। जल्दी जा। ये सरपंच काका। काय जी? घर में हस का गा? हव जी। चल तो, तोला दाऊ जी बुलात हे। दाऊ जी बुलात हे? हव। काबर बुलात हे जी? ओ, का हे ना, अउ पटेल काका घलो हे का? पटेल बबा। बुला ले ना। ए, पटेल बबा। अरे, मैं दरोगा हरंव गा। दरोगा? हव। काय रे? चल तो, तोला दाऊ जी बुलात हे। अरे, नाली के पैसा आगे का रे? हाँ। आरुग खाएच पिएच के सूझे रथे तुमन ला। तब कमाहन तब कइसे नी गोठियाबो जी? काका घर में का विपत्ति आहे अउ तुमन ला हरियर सूझे हे। काय दरोगा? हे, दाऊ जी बुलात हे। काबर जी? ओ का हे ना? हाँ। ओ दुखिया, दुखिया ल जानथव? जानथन। उकर घर के मुनु बिलई हे ना? हाँ। हमर दाऊ जी घर के दूध ला पी दे। का ते ह दाऊ कुकुर अस रे? चाटत भर ले चाटेंव, मैं नी चाटेंव, तो रोगहा चाट डरिस। तोर ले बुलाक के ते पाय कथे। ए पटेल, एकर बात समझ में नहीं आय। हाँ, हाँ, हाँ। चल जाबो तो पता चलही। चलो। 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 ये दाऊ जी। हाँ। ये तो आगे। नमस्कार सरपंच साहेब। नमस्कार। नमस्कार गा पटेल। नमस्कार, नमस्कार। अरे दरोगा, कइसे दाऊ जी के चेहरा कइसे मार खा गे रे? कइसे मार नी खाही? हाँ, हाँ। मार खाए के लइक तो काम होहे। अरे, का बात होगे तो बताबे तो जानबो रे। ओ बात ला मैं का बताहूँ सरपंच काका? अच्छा, कोन बताही? ओ बात ला ये पूजा बताही। अच्छा, पूजा बेटी। हाँ सरपंच बबा। का बात होगे बेटी? सरपंच बबा। हाँ। बात अइसे, एक दिन मोला बाबूजी ह 4000 पइसा दे रिहिस सरपंच बबा। अच्छा। टेलर काका करा छोड़े बर। हाँ। ओ पइसा जाने अनजाने में मोर से कहीं गुम होगे सरपंच बबा। हाँ। ओ पइसा ल ईमानदारी से ला के देने वाला ए लड़का प्रेम हे सरपंच बबा। अच्छा। उही शाम कन मोला घर जाए बर लेट होगे सरपंच बबा। हाँ। त मोला ईमानदारी से घर छोड़ने वाला भी इही लड़का प्रेम हे सरपंच बबा। ठीक। एमे बेगुनाह ला गलत समझ के मोर बाबूजी एला जेल भेजवा दिस सरपंच बबा। अच्छा। तेकर कारण मैं गलत कदम ल उठाएंव सरपंच बबा। ठीक, ठीक, ठीक। अब तोला बने लागिस वो। अरे, चुपचाप। एकरे सेती तोला कहेंव मैं बारंबार, लइका ऊपर भरम भूत झन कर के, त मोर बात। ये मैं नहीं रहा जात हों रे। रुक जा, रुक जा, ये देखा। काबर रुकूं? हे, देखा तो नहीं, जिकर घर में माईलोगिन के सियानी, तेकर मरे बिहानी। बला ले रे, चटर चटर करत हे डोकरी। नहीं रहा, नहीं रहा, मैं जात हों। का बरत हो दादा? का बताओ तैसे लागथे? एक तो लटपट में मैं सियान मन ला बुला के लाय हों, तेकर ते कौआ बरोबर काँव काँव करत हस। ए गोठियाओ बेटा, अब कहीं नहीं कहूँगा, चुप्पे रहूँ। ए प्रेम बेटा, बात का हे? ये जोन पूजा बेटी बोलिस हे, ये बात ह सत्य हे? हाँ सरपंच काका, हाँ। आज जेन बात पूजा बोलिस हे, हाँ। वो बिल्कुल सत्य बात हे। हाँ। आज दाऊ जी इतना अत्याचार करिस कि आज मोर माँ ये बात ल सहन नहीं कर पाइस। आज मोर माँ ह के प्राण त्याग दिस सरपंच काका। हाँ बेटा। हाँ सरपंच काका। हाँ। लेकिन आज ये दाऊ जी हा हमर पर अत्याचार करिस हे सरपंच काका। ए, अइसे कर बेटा, ते तोर घर चल दे अउ पूजा बेटी अपन घर चल दे। नहीं काका, हाँ। अब अइसे नहीं हो सके सरपंच काका। हाँ। काबर मैं पूजा से आज सच्चा मया करे हों, आज तो मैं ह पूजा बर वादा कर चुके हों कि सात जीहूँ ते तोर सन अउ सात मरहूँ ते तोर सन। माने कसम खा डरे। हाँ सरपंच काका। पटेल। हाँ। आज के जमाना उल्टा हे। उल्टा हे भाई। लड़की अउ लड़का ल अलग कर देथन तब या तो जहर पीही, नहीं फांसी लगही। जमाना उल्टा हे। उल्टा हे भाई। दाऊ जी बताथन, ये बात मान जाए तो ठीक, हाँ। अउ नहीं माने तो ठीक। ठीक। ए दाऊ जी। हाँ सरपंच साहब। ए पूजा बेटी जोन बात बोलिस वो सत्य हे? हाँ सरपंच साहब। हाँ। मैं बेगुनाह लड़के के ऊपर जबरदस्ती एला जेल भेजवाय हों बेगुनाह के, अउ ये बतात हे, वो बिल्कुल सत्य बात हे। वाह दाऊ जी, अच्छा काम करे। आज ते दौलत के घमंड में काम न करे, आज तोर बेटी के प्रति गलत भावना करे, ये तोला शोभा देथे? ये ठीक नहीं हे दाऊ जी, बहुत गलत काम करे हस। पटेल, हाँ? अगर हमर बस में रहे तो ओला जेल जाना चाहिए। मैं फोन लगा देथों भाई के थाना में अब। नहीं सरपंच काका, आज दाऊ जी हा अपन गलती के एहसास कर डरिस, हाँ। एला अपन गलती के एहसास हो गए, एला जेल मत भेजवा सरपंच काका। देखे दाऊ जी, एला कथे इंसानियत। वाह दाऊ जी। पटेल, हाँ? एक काम अउ हे, अगर दाऊ जी बताथे तो बात ठीक हे। हाँ। दाऊ जी। हाँ सरपंच साहब। हमर विचार से लड़की अउ लड़का के शादी ला कर देव। सरपंच साहब, हाँ। वाजिब सही बात हे। काबर ये मन एक प्रेम के जाल में फंस के प्रेम भर करे हे, हाँ, लेकिन इकर शादी नहीं होय। तो ही चार समाज के बीच में जैसे भी हे, आप मन हा जो मोला राय दू, ओमे मैं मंजूर रहूं सरपंच साहब। माने तोर ही विचार हे। चलो ठीक हे, लेकिन पटेल, हाँ? अब पंडित के जरूरत। महाराज चाहिए। हाँ, हाँ। ओकर चिंता तुमन बिल्कुल झन करो। कैसे रे? ये गांव में जाके पूछो, हाँ। आधा पंडित के काम ला मैं निपटा दूं। तो ऐसे कर, जल्दी निपटा। जल्दी निपटा रे दरोगा। अरे दरोगा, हाँ। जा बेटा, वो दुकान ले हार ले आबे अउ छुरी वगैरह ले आबे, जा। हाँ। एकर आओ रे। एकर आना उड़न का जतर कतर ला देखत हस। एकर आ। अंत तंत ल देखत हे। ये तो या तो। अउ करा लंबा हाथ मारे हस। जिंदगी में नहीं सोचे रहेंव, माँ कसम। तोर सिरतरी। काय मंतर हे रे? अंडरग्राउंड चलत गा। वाह। तें नइ जानस। हाँ, चल जल्दी पढ़। रुक ना, बर बिहाव तुमन ला मामूली लगथे। विधि विधान से पढ़ का। एल पकड़ रे, सेखिया। ए, पूजा बहिनी। हाँ भैया। एल धर वो। मोला ले जा भगा के बड़ धर। अरे, का मंतर हे रे? ओ, का हे, पुराना वाला रे ना गा, पंचांग के। हाँ। अरे जल्दी पढ़े बाबू, मोर को समय नहीं। मोर दूसरा जगह जाए के। अच्छा, एक काम करो, मैं जैसे जैसे मंत्र पढ़हूं, पढ़हूं नहीं, अउ तुमन ला डारना हे, ठीक हे? काला भैया? ए हार ला। कहीं नहीं जाने। वाह, वाह। अरे कहाँ जानी रे, पहली बार शादी होथे लइका के। प्यार करे ल बैठे, प्यार के मतलब नहीं जाने। वाह। अरे प्यार करना हे त हमर से सीखो न जी। कई झन सन हे। ठीक हे। वाह। त तेहे ओढ़बे त लड़की ओढ़ही रे। अबे लोग फालतू डाले रहूं, तेकर ले अच्छा ओढ़ ले रहूं। हाँ। समय पड़ी त ये ओढ़ ली। चल मंतर ल पढ़ जल्दी। हाँ, चलो ठीक हे, मैं मंतर पढ़त हूँ। ओम गजानंद भूतगणम आदि सेवितम शुक्ल पक्ष कार्तिक मासे अगन मासे कुकरी मासे बोकरा मासे बधिया मासे मासे मासे। अरे, ये का मंतर हे रे? अरे, शुक्ल पक्ष ठीक हे। हाँ। यहाँ तक ठीक हे। हाँ। ये कुकरा मास, ये मासे मास का हरे रे? ए, नहीं जानो? हाँ। बायलर मासे, हाँ। बोकरा मासे, बधिया मासे, इही ला फागुन में जमाथे। अरे, ओला छोड़ो जी, साखोचार वाला पढ़ो। अच्छा, साखोचार वाले? हाँ। फुल नाइट। हाँ, जल्दी फुल नाइट, फुल नाइट। ऐसे का? ऐसे। ओम भूर्भुवः स्वः तस्मै श्री गुरुवे नमः। समर्पयामि। ओम जिमी कांदः, दांग कांदः, कोचई कांदः, कांदा तो आथे के नहीं आय पढ़े रे? समर्पयामि। अरे, हाँ। ओम भूर्भुवः पढ़े तो ठीक हे। हाँ। ये का जिमी कांदा समर्पयामि, दांग कांदा समर्पयामि, ये का हरे? इही ला भगवान में समर्पित करना हे गा। ऐसे कर, ओ जल्दी जल्दी करी कर शादी। चलो। ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभ निर्विघ्नं कुरु देव भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। चलो, चलो, इससे लेना एक दूसरा ला, इससे। हाँ। ये चुन्नी लोढ़ा रे, सेखिया। ऐसे। हैं, ताली बजाओ जी। अब एक काम करो, चल बहिनी पूजा एकर पाँव पर। ऐसे। चल रे प्रेम, पाँव पर बेटा। अरे, उल्टा पुल्टा रे। अरे, पत्नी हा पति के पाँव परथे जी। अउ मैं का कहा, दोनों कोई परी पर होही, का कहा तू? चलो, आशीर्वाद ले। हाँ, चलो, आशीर्वाद ले बड़े बुजुर्ग मन से। ऐसे। खुश रहो, खुश रहो। खुशी रह बेटा, खुशी रह बेटी। ए, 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 एती आव, एती आव। सब्बो काम ला मैं बनाओं रे बेटा, अउ मोरे पाँव परे बर तुमन भुलात हो। चलो बाबर। अइसे खुश रह रे, खुश रह। साते महीना में लइका आ जाय बेटा। ए दाऊ जी। हाँ सरपंच साहब। अभी जेन काम करे ए शोभा देथे? आज तोर बेटी के पलती आज गलत काम न करे। हाँ सरपंच साहब। आज तोर बेटी करके दिखा दिस। हाँ सरपंच साहब। दाऊ जी। हाँ। एक काम कर, ये चार समाज से ते माफी मांग ले। सरपंच साहब। हाँ। मैं आज ले वो प्रेम ला अपन दमांद नहीं, अपन बेटा के समान रखहूँ। ठीक। अउ जोन 50 एकड़ मोर जमीन हे, ओला मैं प्रेम के नाम में चघाहूँ सरपंच साहब। ठीक हे दाऊ जी। अउ जेन गलती मैं करे हँव, हाँ। अइसन टाइप के कोई दाई दीदी भैया मन मत करहू, न अपन लइका के प्रति अइसे गलत मत सोचहू, अउ मोला अपन बच्चा समझ के मोला माफी दो, माफी दो, माफी दो।